हेलो अस्सलाम वालेकुम, गुड इवनिंग एंड वेलकम टू रंगन भरी शाम विद मी किरण मीर केड़ालन। तव्हांजा ठीक ठाक आयो, ख़ैर ख़ैरियत सां आयो। सभिनि खां पहिरियां त मां तव्हांखे इहो ॿुधाईंदी हलां त शोभी भाई अॼु असां सां गॾु हिते कोन्हनि के, छो त शोभी भाई जी जेको आहे तबियत नासाज़ आहे। उन्हनि जे पेर में कुझु धकु लॻो हुयो, इन जे करे जेको आहे उहो न अची सघिया आहिनि, शायदि सुभाणे बि न अची सघनि, छो जो उन्हनि खे पटी वटी थियल आहे पेर में ऐं काफ़ी उन्हनि जी तबियत ख़राबु हुई, त इन जे करे अॼु उन्हनि एक्सक्यूज़ कयो। त तव्हां उन्हनि जे लाइ दुआ कजो त जल्दी सां उहो सिहतयाब थी वञनि ऐं असां सां गॾु जेको आहे वरी सां शो में शामिलु थियनि। ऐं इन खां अलावा इहो ज़रूरु चवणु चाहींदसि त ट्रैफ़िक अॼुकल्ह शहर जे अंदरि ट्रैफ़िक तमामु घणी थी रही आहे। अॼु खां कोई 1.5 साल पोइ ते जेकॾहिं मां वञा, जॾहिं ही कोविड वारो सिस्टम न हुयो, सीन न हुयो, त जेका मामूली ज़िंदगी जेका पहिरियां हुई, कल्ह 3 ॾींहं खां वठी मूंखे उहा ई शइ वापसि नज़र अचणु शुरू थी वई आहे। सुठी ॻाल्हि आहे, असां वैक्सीन्स करायूं आहिनि, असां SOPs जो ख़्यालु रखूं था, असां इलाही शयुनि जो ख़्यालु रखूं था, पर ट्रैफ़िक जो जेको निज़ाम आहे उहो दरहम भरम थी चुको आहे। कल्ह जॾहिं मां ऑफ़िस मां हितां घर वई ऑफ़िस मां जॾहिं मां घर वई आहियां त मूंखे 1.5 कलाक लॻो आहे, हालांकि मां 5 मिनट्स जी ड्राइव ते रहंदी आहियां। ऐं अॼु बि जॾहिं मां ऑफ़िस जे लाइ अचां पई त आई बिकेम लेट, छो त मां हमेशह पंक्चुअल हूंदी आहियां, मां टाइम खां पहिरें पहुचंदी आहियां, पर अॼु बि मूंखे ऑफ़िस पहुचंदे पहुचंदे तक़रीबन 1.5-2 कलाक लॻा आहिनि, जस्ट बिकॉज़ ऑफ ट्रैफ़िक। छो असां ट्रैफ़िक खे जेको आहे मतिलबु फॉलो न कंदा आहियूं, रूल्स फॉलो न कंदा आहियूं? हिकिड़ो सिस्टम ठाहियो वियो आहे असांजे लाइ, सिग्नल्स हया विया आहिनि, पुलिस खे बिहारियो वियो आहे, ट्रैफ़िक पुलिस बि उते आहे। असां छो उन्हनि खे नज़रअंदाज़ कंदा आहियूं? असां पंहिंजी छो हलाईंदा आहियूं? इन ई तरह सां मोटरवे बि आहे, मोटरवे पुलिस बि आहे, उन्हनि खे बि असां छो न फॉलो कंदा आहियूं? उन्हनि जा जेके रूल्स एंड रेगुलेशन्स ठहियल आहिनि, असां उन्हनि खे फॉलो छो न कंदा आहियूं? छा असां पाकिस्तान में रही करे असां एतिरे हद ताईं अनएजुकेटेड माण्हू छो आहियूं? मतिलबु पढ़ियल लिखियल जाहिलनि वारियूं हरकतूं जंहिंखे चइजनि, असां छो कंदा आहियूं? बिल्कुलु कल्ह इहो ई हादसो हिकिड़ो मुंहिंजे साम्हूं आयो। 2 छोकिरा टीनेजर्स जेके मुंहिंजी गाॾी खां 2 क़दम अॻियां हूंदा, हिक ॿिए खे फॉलो कंदा पिया अचनि, ॾिसनि बि था ट्रैफ़िक आहे, जैम लॻो पियो आहे ट्रैफ़िक, पर हिक ॿिए खे गुतूं चवंदा आहिनि न, जेको असां सिंधी में हिकिड़ो टिपिकल वर्ड यूज़ कंदा आहिनि, गुतूं पिया हणनि, हिक ॿिए खे मतिलबु चेज़ पिया कनि। नेठ उन्हनि जी गाॾी हिक ॿिए जी गाॾी में लथी। दे वर अराउंड 22 years old ऐं एतिरा हाइपर जो गाॾियुनि खां निकिरी करे हिक ॿिए खे हाथापाई शुरू थी वई, कपिड़ा फाड़े छॾियनि। मां पंहिंजी अखियुनि जे साम्हूं पई ॾिसां, पर मां एतिरी बदतमीज़ न आहियां जो मां उन्हनि जी वीडियो भरे सोशल मीडिया ते हणां, या मैं पंहिंजे ऑफ़िस में कंहिंखे मोकिलियां, या मां उन्हनि जो मज़ो वठां। मूंखे फ़िक्रु पियो थिए त ही ॿार अॼुकल्ह जा जेके आहिनि एतिरी हद ताईं बदतमीज़ी था कनि हिक ॿिए सां ऐं को नुक़सानु न ॾियनि। ऐं वाक़ई जेको मूंखे डाउट हुयो, हिकिड़े ॿार इहो ई हरकत कई जो हिकदमि डुकी करे पंहिंजी गाॾी जी तरफ़ वियो आहे। उन वटि हेतिरी वॾी रॉड हुई जेका उन कढी आहे ऐं हिकिड़े छोकिरे खे उनखे हणण जी कोशिशि पई कई, त उते हुजूम इकठो थी वियो। मूंखां रहियो न थियो, मां पाण रड़ियूं करणु शुरू करे छॾियूं। मुंहिंजी अखियुनि जे साम्हूं इहा शइ पई थिए। असां छो अहिड़ियूं हरकतूं कंदा आहियूं? इन ई तरह सां हाईवेज़ आहिनि, हाईवेज़ ते बि खोड़ सारियूं शयूं पेश ईंदियूं आहिनि। असांजा टायर पंक्चर्स थी वेंदा आहिनि, या त वरी कोई हादसो पेश अची वेंदो आहे। इन जे करे बि जेको आहे असां सां गॾु जेकॾहिं हाईवे पुलिस अचे थी, त उहे असांखे जॾहिं प्रमोट करणु ईंदा आहिनि, प्रोटेक्ट करणु ईंदा आहिनि, त असां उन्हनि जी बि न ॿुधंदा आहियूं। असां उन्हनि सां बि बदतमीज़ी कंदा आहियूं। असांजो इख़लाक़ न आहे। जॾहिं हू असां सां सुठे तरीक़े सां पेश अचनि था, असांजी हेल्प करण लाइ उन्हनि जी ज़िमेदारी हिकिड़ी विधी वई आहे, त असां छो बदतमीज़ी कंदा आहियूं जॾहिं की हू असांजी हेल्प लाइ हूंदा आहिनि? इन ई हवाले सां अॼु असां ॻाल्हाईंदासीं, ट्रैफ़िक जे हवाले सां ॻाल्हाईंदासीं, पुलिस जे हवाले सां बि ॻाल्हाईंदासीं, मोटरवेज़ जे हवाले सां ॻाल्हाईंदासीं। जेके नया रूल्स एंड रेगुलेशन्स आहिनि, माण्हुनि खे अडॉप्ट करण में कुझु प्रॉब्लम्स अचनि था, फेस कनि था, कुझु प्रॉब्लम्स आहिनि जेके असांजी आवाम खे अडॉप्ट करण में, मां चवंदसि त उन्हनि खे प्रॉब्लम थिए थो। जॾहिं हो कराची खां ॿाहिरि किथे बि ट्रैवल करणु वञनि था, चाहे उहे सिंध में वञनि, चाहे उहे पंजाब वञनि, त हिकिड़ा रूल्स एंड रेगुलेशन्स असांजे लाइ ठाहिया विया आहिनि, त उन्हनि खे अडॉप्ट करण में, उन्हनि ते उबे करण में उन्हनि खे प्रॉब्लम्स फेस करणा था पवनि। ऐं छो आहिनि? त बिल्कुलु अॼु इन्हनि ॻाल्हियुनि ते असां डिस्कस कंदासीं। असां सां गॾु हिते मौजूदु आहिनि अली शेर जाखराणी साहब, DIG नेशनल हाईवे
एंड मोटरवे पुलिस सिंध मां उन्हनि खे वेलकम कंदमि ऐं उन्हनि खां खोड़ सारी कचहरी कंदासीं। अस्सलाम वालेकुम सर। अदी तव्हांजी वॾी महिरबानी जेका प्रिल्यूड इंट्रोडक्शन तव्हां ॾिनो जी सर। मुंहिंजे ख़्याल में त मूंखे मेंटली तयारु करे छॾियो सर कहिड़ा मिसाइल छणा आहिनि उनखे जवाबु कहिड़े तरीक़े सां ऐं हिन आवाम जे फेवर में जेके ॻाल्हियूं करणियूं जी सर। पहिरें त शुक्रिया तव्हां मूंखे घुरायो न सर फोरम ॾिनो मूंखे पंहिंजे आवाम जे साम्हूं करे जी कुझु सर। ॻाल्हियूं डिस्कस करणु जी सर थैंक यू सो Thank मच। you मां बि very थोराई much। थी आहियां त तव्हां हिते आया, तव्हां पंहिंजो क़ीमती वक़्तु असांखे अदी ॾिनो तव्हांजी सर। वॾी महिरबानी। ऐं सर इहे उहे नंढियूं नंढियूं ॻाल्हियूं आहिनि जंहिंमें असांजो जेको कैरेक्टर हूंदो आहे न, रोल जेको असां चवंदा आहियूं प्ले करणो हूंदो आहे, असांजो वधीक हूंदो आहे। Agreed। सर हिकिड़ी नंढड़ी ॻाल्हि हुई जेको हितां खां घर ताईं पहुचण में मूंखे 5 मिंट छा 1.5 कलाक लॻी वियो। उन जे विच में एतिरो वॾो हिकिड़ो हादसो पेश अची वियो जेके नंढड़ा 2 टीनेजर्स छोकिरा हिक ॿिए खे मारण लाइ अची विया सर, फॉलो नथा कनि रूल्स खे। इन जी वजह छा आहे सर? ॾिसो अदी उन जेकॾहिं मेनली तव्हां ॾिसंदव त 2 रीज़न्स आहिनि। जी सर। पहिरें त मां शुरूआत कंदुसि नहमदुहु नसल्ली व नसल्लम अला रसूलिल करीम रब्बि इश्रह ली सदरी वयस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली। सिर्फ़ु एटीट्यूड। जेकॾहिं कंहिं माण्हू खे अंदाज़ो हुजे त आई विल बी टेकन टू टास्क, मूंखे ख़बर आहे त मुंहिंजे इन एक्शन जो रिएक्शन थियणो आहे त स्टेट विल टेक इट्स मोशन, त मां यकीन सां चवां थो कंहिंजी ज़रूरत न आहे। सही। साॻिया माण्हू UAE में छो नथा कनि, ट्रू। सऊदी अरब में छो नथा कनि, मां वेस्टर्न वर्ल्ड खे छॾे करे ॻाल्हायां थो, मलेशिया में छो नथा कनि, इवन फॉर दैट मैटर घाना में छो नथा कनि। ट्रू। कंहिं क़ौम जे डिसिप्लिन थियण जो हिकिड़ो सबूत अथव त उन्हनि जा ट्रैफ़िक रूल्स ऐं उन्हनि जे माण्हुनि खे ॾिसो त उहे ट्रैफ़िक रूल्स खे केतिरे क़दुरु फॉलो था कनि। साॻिया असांजा माण्हू आहिनि जेकॾहिं किथे ॿाहिरि वञी करे उहे दे आर वेरी गुड ड्राइवर्स, दे नेवर एवर हैव बिन चालांड। उहे साॻिया माण्हू जॾहिं हिते अचनि था पिया उहे अदरवाइज़ बिहेव इन करे कनि था पिया त यू आर गिविंग देम अपॉर्चुनिटी। इहे ई माण्हू जेकॾहिं मोटरवे ते वञनि था पिया उहे छो था बिहेव कनि? मूंखे ख़बर आहे त जेको पुलिस वारो बीठो आहे ही इज़ स्माइलिंग एट मी, ही इज़ वेरी पोलाइट फर्म बट वेरी रूदलेस। इम्प्लीमेंटेशन पॉइंट ऑफ व्यू खां तव्हांखे ॿाहूं ॿधी करे बीह रहंदो, चवंदोसीं हीउ वीडियो आहे, वायोलेशन इज़ देयर, तव्हां महिरबानी कंदव त पहिरीं त रिग्रेट्स कंदव, रिमोर्स कंदव त ठीकु आहे, अदरवाइज़ असां एग्रावेशन जेके सेक्शन्स आहिनि उन्हनि खे इन्वोक कंदासूं। ऐं यकीन कयो मां तव्हांखे ॿुधायां थो त माण्हू बिहेव करणु शुरू कंदा आहिनि। बदकिस्मती आहे त असांजी जेका इम्प्लीमेंटेशन आहे न उहा रूदलेस न आहे। तव्हां जंहिंसां बि ॻाल्हाईंदव न उहो तव्हांखे फ़ोन मिलाए करे कंहिंजे वॾे माण्हू सां तव्हां ॻाल्हाइण जी कोशिशि कंदो, पर तव्हां उन वक़्तु जेकॾहिं थोरी देरि लाइ ॿोड़ा गुंगा थी वञो त यकीन कयो त अॻे माण्हू जी ज़िंदगी खे तव्हां बचायो था पिया या अॻियो माण्हू कंहिं ॿिए खे नुक़सानु ॾिए, जीअं तव्हां ॿुधायो केस। जी जी जी। हिते बचाइण लाइ त माण्हू हुजूम त कठे करे कयूं, जेकॾहिं सेम माण्हू इन जे वायोलेशन्स खे आइडेंटिफाई करे न रोकण जी कोशिशि कंदा न, 4 माण्हू जेकॾहिं बीह रहंदा न, सची ॻाल्हि इहा अथव त कोई वायोलेशन न करे। मूं तव्हांखे ॿुधायो आहे त मोटरवे अॼुकल्ह असां वटि रोल मॉडल आहे न, जी जी। उते वायोलेशन था कनि, हू सिर्फ़ु हिकु वीडियो कढी करे था ॾेखारनि। असां त हाणे अलाह जा लख सां हिकिड़ो अहिड़े लेवल ते वियासीं जिते ड्रोन कैमरास तव्हां वटि आहिनि। सही। हू जेकॾहिं हिते ई वायोलेशन करे थो 35 किलोमीटर बाद वञी करे गाॾी उनखे रोके करे उनखे ॾेखारनि था, अदा थोरी देरि क्लास में वेह, तोखे ज़रूरत आहे, तुंहिंजी काउंसलिंग कंदासूं, तुंहिंजी ग्रूमिंग कंदासूं, चाहे असां ते आहे, रहाइश असां ते आहे, तव्हां 4-5 कलाक आराम सां, छो तव्हां शायदि जल्दी में आहियो या जस्टिफाई कयो, तव्हांजी इमरजेंसी कहिड़ी आहे, जेकॾहिं न आहे त घटि में घटि यू आर सपोज टू बी टेकन टू टास्क। सही, गुड। दिस इज़ द थिंग। सही ॻाल्हि आहे सर। जीअं तव्हां UAE जी ऐं ॿाहिरनि मुल्कनि जी ॻाल्हि कई त उते त रूल्स एंड रेगुलेशन्स आहिनि, सज़ाऊं बि आहिनि। हिते असां वटि इम्प्लीमेंटेशन कोन्हे का, ऐं लॉज़ त हिते बि आहिनि, सज़ाऊं कोन्हनि के, फॉलो नथा कनि माण्हू। रीज़न छा आहे सर? ॾिसो दे, जेको इंडिविजुअल माण्हू आहे न उहो पंहिंजो किरदारु अदा कंदो 5%, छो जो हुनजो स्कोप ई एतिरो आहे न। इदारो जेकॾहिं तव्हांजो टोटली पावरफुल आहे न, पोइ माना उहो किरदारु अदा कंदव 100%। हिकिड़ो सुठो अफ़सर अची थो वञे,
फॉर दैट मैटर जेकॾहिं एडी ख्वाजा साहब जो नालो खणूं था पिया, उहो अचे थो पियो। तव्हां इदारे में का चेंज ॾिसंदा आहियो न, जेकॾहिं सनाउल्लाह अब्बासी साहब अची जी थो, जी फॉर दैट मैटर नजब मिर्ज़ा साहब अची थो वञे, इहे सुठा ऑफिसर जॾहिं ईंदा आहिनि न, उहे इंस्टीट्यूशन्स खे टेक ओवर कंदा आहिनि। सही जेके कमज़ोर माण्हू किरदार जा कमज़ोर हूंदा आहिनि न, उहे इंस्टीट्यूशन जा पार्ट थी वेंदा आहिनि। इन ॿिन्ही में फ़र्क़ु अथव। हुते इंडिविजुअल लीड कंदो आहे, इंडिविजुअल माना इंस्टीट्यूशन विल फॉलो, उहे बसाते ख़ुदि हिकु इंस्टीट्यूशन थी था वञनि, दे आर इंजन ऑफ द इंस्टीट्यूशन। जेको कमज़ोर माण्हू आहे चए त यार हाणे सीट बचाइण जी ॻाल्हि आहे, त उहे वरी छा कंदा आहिनि, त इंस्टीट्यूशन जा पार्ट थी करे चवंदा आहिनि यार जेको सिलसिलो हले थो पियो हलणु ॾियो, ॿ टे ॾींहं जेके गुज़रनि। हाणे ॿिन्ही में फ़र्क़ु आहे, ऑब्जेक्टिव्स में फ़र्क़ु आहे, प्रायोरिटीज़ में फ़र्क़ु आहे। ॾिसो रूल्स आर पावरफुल। तव्हां सही ख़बर आहे जिते बि तव्हां ॻाल्हाईंदा आहियो चवंदा गवर्नमेंट फील आहे, जेकॾहिं तव्हां ॿाहिराड़ी जी ॻाल्हि कयो त गवर्नमेंट फील आहे, जो कुझु वणे सो करे सघनि था पिया, करणु चाहिनि त। नथा करणु चाहिनि त पोइ त हाणे स्लिपरी रोड आहे, जिते तव्हां स्लिप थियणु चाहियो उते स्लिप थियण लाइ तव्हां तयारु आहियो। इट डिपेंड्स अपॉन द पर्सन, नंबर 1। नंबर 2, जिते लॉ अप्लाई था थियनि उन्हनि माण्हुनि खे हिकु दफ़ो तव्हांखे एजुकेट करिणो पवंदो। सही जेकॾहिं तव्हां कोर वैल्यूज़ ॾिसंदव मोटरवेज़ जा, जी उन में तव्हां ॾिसंदव नंबर 1 छा आहे, एजुकेशन। सही तव्हांखे टोल प्लाज़ास ते यूनिफॉर्म माण्हू अदड़ियूं बीही करे तव्हांखे मिनतूं थो कनि। बिल्कुलु सर। उहो इन करे त तव्हांखे ख़बर आहे त इम्पोर्टेंस जेकॾहिं तव्हांखे अंदाज़ो ई कोन्हे। मां चवां त कोरोना छा आहे, शुरू में जेकॾहिं कोरोना मां ब्रीफ न कयां तव्हांखे या डॉक्टर्स ब्रीफ न कनि त असांजा त माण्हू घुमंदा पिया वतन न। सही सही उन इम्पोर्टेंस हिकु दफ़े तव्हां रिफ्लेक्ट करे ॾेखारियो, सही उनजा इम्पैक्ट, उनजे माना जेके हुआ इफेक्ट्स, उहे तव्हां माण्हुनि खे ॾेखारिया त आहिस्ते आहिस्ते साॻी ॻाल्हि सही माण्हुनि में इहा ॻाल्हि अची वई। अची वेंदी। सर मां हिते थोरो तव्हांखे इंटरप्ट कंदमि, वक़्तु ब्रेक जो इन ॻाल्हि खे कंटिन्यू Please, कंदासीं। please. जी व्यूअर्स, त बिल्कुलु इन्हनि ॻाल्हियुनि ते असां डिस्कस कंदासीं ब्रेक खां पोइ। वक़्तु हिकिड़े नंढे ब्रेक जो, काॾे न वञिजो, असां जल्दी वापसि था अचूं। वेलकम बैक व्यूअर्स, ॿीहर तव्हां सां हाज़िर आहियूं ऐं अली शेर जाखड़ साहब हिते बिल्कुलु मौजूदु आहिनि। ऐं जेकॾहिं तव्हांखे कोई सवाल तव्हांजे माइंड में अचे थो, तव्हां ॻाल्हाइणु चाहियो था, त बिल्कुलु तव्हां असांखे कॉल्स कयो। ऐं मोटरवेज़ जे हवाले सां कोई बि तव्हांखे सवाल जेकॾहिं करिणो आहे त तव्हां सर सां करे सघो था। जी सर, ओवर टू यू। अदी हाणे उनजी इम्पोर्टेंस थोरो मां ॿुधायां जी त दुनिया लेवल ते जेकॾहिं तव्हां कंहिं बि शइ जी इम्पोर्टेंस जी जाचींदव न, हिन वक़्तु 13,50,000 माण्हू जेके आहिनि उहे तव्हांजे डेथ टॉल आहे एक्सीडेंट्स पॉइंट ऑफ व्यू खां। जेकॾहिं सेम फिगर खे पाकिस्तान लेवल ते अची करे मेजर था कयूं त 33,000 खां वठी करे 35,000 माण्हू जेके आहिनि, मेजॉरिटी जेके अथव गभरू जवान अथव। सही माना 19 सालनि खां वठी करे 29, मेजॉरिटी जी ॻाल्हि थो कयां। इहे उहे नौजवान आहिनि जीअं तव्हां ॿुधायो त उहे एटीट्यूड वाइज़ एग्रेसिव आहिनि, उहे पंहिंजे एंगर खे कंट्रोल नथा कनि, ड्राइविंग डिसिप्लिन खे फॉलो नथा कनि, रॉन्ग ओवरटेकिंग करण में हमेशह असर्ट कंदा आहिनि, वन व्हीलिंग ते असर्ट कयूं वेठा आहिनि। सही जेकॾहिं तव्हां ॾिसंदा त उहे रैश ड्राइविंग था कनि, रेकलेस ड्राइविंग था कनि। त माना इहे सभु शयूं ॾिसी करे तव्हां डोज़िंग एट व्हील आहे, कॾहिं कॾहिं नशो करे माना रोडनि ते निकिरनि था पिया। जेकॾहिं ॾिसो था पिया त इहो माना एज ब्रेकेट अथव 19 खां वठी करे 29 साल। सही हाणे हिकिड़ो नौजवान जेको तयारु फसल हुजे, माउ पीउ जो हिकिड़ो तोहफ़ो हुजे, उहो ज़ीनत दुनिया हुजे, ऐं उन माण्हूअ खे तव्हां पंहिंजे कमज़ोरियुनि जे करे विञायो, सही उहा त क़ौम जी बदकिस्मती आहिनि, छो जो ही क़ौम जा असास आहिनि। हाणे 35,000 माण्हू जेके आहिनि उहे तव्हांजा सिर्फ़ु डेथ टॉल आहे। उन सां जेके कोलेटरल डैमेजिस आहिनि, जेके माना इन्हनि सां गॾु हैंडीकेप थी था वञनि, ट्रॉमाटाइज़ थी था वञनि, साइकोलॉजिकली डिस्टर्ब थी था वञनि, उहे फिगर 80,000 ताईं पहुची था उहे वञनि। त कोरोना खां बि मथे चढ़ी विया। हाणे इहे माना डायरेक्ट जेके कोलेटरल डैमेजिस ताईं तव्हां मूंखे ॿुधायो त उहो हिकु अख जो तारो हुजे, उन फैमिली खे जेको वाहिद ज़रियो तव्हांजे मुआशी ज़रियो हुजे, उहो अची करे नौकिरी वीचारो शहरनि में धिका थाबा करे नौकिरी करे, उहो बि एक्सीडेंट थी करे मरी वञे। मूंखे ॿुधायो त 16 ॼणा त उनजे पोयां जेके घर वारा उहे बि त मरी विया न। उहे बि मरी विया, सही ॻाल्हि आहे। उन्हनि बचाइण लाइ हिकिड़ो ई तरीक़ो आहे, यकीन कयो तव्हां 120 स्पीड ते हलो या 80 ते, फ़र्क़ु अथव 5 मिंट। हा 5 मिंटनि खां वठी करे 10 मिंट। हाणे इन शइ खे असांखे एजुकेट करिणो आहे, इनकलकेट करिणो आहे, माण्हुनि खे सम्झाइणो आहे। जेको असां रोडनि ते बीही करे
तोहफ़ा खणी करे, पाणी खणी करे ऐं जूस खणी करे उनखे ॾींदा पिया आहियूं, उन सम्झाईंदा आहियूं त ॾिसो हीअ सीट बेल्ट अथव न, जेकॾहिं तव्हां न ॿधंदव न, एयर बैग सीट बेल्ट जे ॿधण खां बग़ैर सवाल ई पैदा न खुलंदव, सही हीअ डैमेज अथव। सही तव्हांखे फॉर दैट मैटर जेकॾहिं मोटरसाइकिल खणी करे असां ॾिसूं, उनजा ॿ एस्पेक्ट अथव। हिन वक़्तु 324 व्हीकल्स डेली जेके नंढड़ियूं गाॾियूं आहिनि, जीअं कारूं में 4 व्हील जी डेली एंट्री आहे। 324 गाॾियूं जेके आहिनि उहे डेली तव्हां पंप इन था कयो। सही 6000 मोटरसाइकिलूं डेली तव्हां इन था करायो। इंफ्रास्ट्रक्चर सेम आहे। जेकॾहिं 80s खां 70s खां ॾिसी करे न तव्हां मास ट्रांसिट ते विया आहियो, न तव्हां वाइडनिंग ऑफ द रोड्स, इंक्रोचमेंट त पंहिंजे जाइ ते आहे, न ट्रैफिक रूल खे प्रॉपरली इम्प्लीमेंट था कयो, न उन्हनि जी प्लानिंग सही तरीक़े सां करे था सघूं। त मूंखे ॿुधायो त ज़ाहिर आहे हाणे तव्हांखे सिंपल मिसाल ॾींदुसि त असां वटि आहे मोटरवे, उनजी टोटल कैपेसिटी आहे 3000 फॉर 24 आवर्स। सही तव्हां ख़बर आहे डेली व्हीकल्स 1,24,000, 1,25,000, 1,50,000, वीकेंड ते समटाइम्स इट क्रॉसिस 175। ट्रू जेकॾहिं कंहिं आर्टरी में बि जेकॾहिं प्रेशर विझंदव त पाइप त इट्स बाउंड टू बी बस्ट। सही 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 त हिकिड़ी कॉल वठंदासीं। जी जी त असां सां गॾु अहमद नवाज़ लाशारी साहब आहिनि, शिदात कोट खां कॉल आहे। हलो अस्सलाम वालेकुम। हेलो जी अस्सलाम वालेकुम भा। अदी वालेकुम सलाम, मोहम्मद नवाज लाशारी अदी। जी जी कहिड़ा हाल आहिनि तव्हांजा? कोट खां जी जी खैर खैर अदी। ए साईं असां वाली शेर जखरारी साहिब जी जी असां प्यारो सुठो ऑफिसर आहे जेकी ज़ात ॾोरी त तेॾो वरी ॾोरो ऑफिसर बि आहे सही अदी। जी जी अल्लाह अल्लाह हयाती ॾियो। आमीन आमीन। इन पुलिस में कुछ डिसिप्लिन आहे, बाक़ी त हाल पूरो आहे जी के शहर में थियनि था न, उहा लाकानूनियत जे करे इहे वाक़िया थियनि था। हा ॿुधो आहे दी, हे वेचारा बाइक वे हलो जी जी भा ॿुधां पई। ॿुधो विया न। जी जी हे वेचारा जेके न बाइक वे रोडनि ते बीठा आहिनि ऐं आवाम जी भरपूर नमूने सां ख़िदमत कनि था। बिल्कुलु। ऐं इस्लामाबाद में बि अॼु हिकिड़ो इहो वाक़ियो थियो मुंहिंजे पोटे सां। जी बाइक ते ट्रैफिक पुलिस ई उहो मसइलो हल कयो। सही ऐं न त उहो जे कयो वाक़ियो उहो वॾे के ग्रेड फुल माण्हू जो छोकिरो हुयो ऐं ट्रैफिक वारे बाइक मापू करे के तुंहिंजो ॾोहा तूं भरे ॾे हिननि खे, न त असां ग़रीब माण्हू त आधार में अची वञूं हाणे थी। सही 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 अल्लाह से रहम ऑफिसर कंदो। बि आहिनि उहे साईं जेको आहे तमामु बहितरीन ऑफिसर आहे, अलाह हिनखे हयाती ॾींदो। आमीन आहे असांजे इलाइक़े जो मोहम्मदपुर रोड जे पासे जो आहे तुंहिंजो आहे जी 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 जे कुंभा ज़िले जो, अलाह ख़ुशि रखंदो। आमीन आमीन। ऐं असीं लाकानूनी जेका आहे न असांखे घणो नुक़सान थी ॾे। ऐं जो गाॾियूं बि साईं जी ॻाल्हि वांगुरु तमामु घणियूं थी वयूं। सही असां कंहिं दौर में जीप आई हिकिड़ी त सॼो जीप खे जीप ॾिसी अचो फिलहाल जीप कोठी आयो आहे। सही हाणे जीप छा अलाए छा आयो आहे त कोई नथो। सही था चओ। ठीकु आहे जी, ठीकु आहे दा, ठीकु आहे, पंहिंजो ख़्यालु रखिजो। अलाह हाफ़िज़ अलाह हाफ़िज़। बिल्कुलु अदा असांजे सही ॻाल्हि कई आहे त ही असांजी ख़िदमत कनि था, असांजे लाइ जेको आहे पंहिंजी निंड्रूं हराम कनि था, राति ॾींहं असांजी हिफ़ाज़त जे लाइ मोटरवेज़ ते तैनात कया विया आहिनि। असांजी पंहिंजी हिफ़ाज़त आहे, पर असांखे पाण खे बि इन्हनि ॻाल्हियुनि जो ख़्यालु रखिणो आहे त जेकॾहिं ही असांजे लाइ उते मौजूदु आहिनि त असां बि पंहिंजो हिकिड़ो सुठो पाकिस्तानी थियण जो चइजे त नज़रियो हिकिड़ो हूंदो आहे, सबूत ॾियूं। ऐं इलाही जायूं हूंदियूं आहिनि जिथे असां इहो सबूत कोन ॾींदा आहियूं त असां सुठा पाकिस्तानी आहियूं ऐं रूल्स एंड रेगुलेशन्स खे फॉलो कयूं था। सर जीअं तव्हां मोटरवेज़ आहिनि जीअं, ऐं उते हादसा बि खोड़ पेश अचनि था। लेट सपोज़ कोई वञे थो, का फैमिली आहे, उनजी गाॾी जो टायर पंक्चर थी थो वञे या टायर बर्स्ट थी थो वञे, ऐं हू जेकॾहिं कॉल कनि था, हेल्पलाइन ते कॉल कनि था, त केतिरी देरि में उहा पहुचे थी उते प्लीज़? ॾिसो अदी, असांजी हिकिड़ी बीट जी जेका लेंथ आहे न उहा 48 किलोमीटर आहे। ठीकु। हुन में 4 गाॾियूं आहिनि। तव्हां जेकॾहिं 12 किलोमीटर जे हिसाब सां हिकिड़ी गाॾी तव्हांजी बीठी हुजे, यू जस्ट गिव अ कॉल। ओके।
उन्हनि खां असां लास्ट टाइम बि ईअं ई थियो त मीडिया जा दोस्त मूं वटि आया, सीनियर एडिटर्स मूं ॾे आया, असां प्राइवेट गाॾी में वेही करे मां चयो यार तव्हां पाण टेस्ट कयो न, तव्हां कॉल करे वठो। असां वटि 2 सोर्सिस आहिनि, असां अप्रोच कंदा आहियूं, 130 तव्हां 130 ते कॉल कयो, हाणे बि तव्हां कॉल करे ॾिसो तव्हांखे रिस्पॉन्स ॾींदव। सही। सेकेंड हमसफ़र एप्लीकेशन आहे, सही। जेकॾहिं तव्हां नेट आहे तव्हां ख़बर ई न तव्हां किथे बीठा आहियो, तव्हां सिर्फ़ु पंहिंजो मैसेज सेंड कंदव। अच्छा अच्छा। जीअं तव्हां मैसेज सेंड कंदव त हू तव्हांखे ट्रैक करे तव्हांजे लोकेशन खे डिटरमिन कंदा। अच्छा। जेकॾहिं तव्हां वटि सहूलियत नेट जी न आहे त 130 ते सिंपल तव्हां कॉल कंदव, तव्हां सिर्फ़ु कॉल करे ॿुधाईंदव त सही मां हिन एरिया में आहियां, त उन एरिया जी जेका गाॾी आहे उहा तव्हांखे 4 मिनट खां वठी करे 8 मिनटनि ताईं तव्हां पहुची। दैट द रिस्पॉन्स टाइम। सही। सर इहो बि तव्हां खां पुछणु चाहींदसि त जीअं रूल्स एंड रेगुलेशन्स जी जेकॾहिं ॻाल्हि कजे थी त माण्हुनि खे एडॉप्ट करण में थोरो प्रॉब्लम थिए थो। हाणे त काफ़ी टाइम थी वियो आहे जॾहिं थोरा राज़ी थिया आहिनि इन्हनि शयुनि ते, त पोइ कीअं हिकिड़ो बिहेवियर आयो आहे? ॾिसो, माण्हुनि जे बिहेवियर आदात खे चेंज करण में टाइम थो लॻी वञे। तव्हां पंहिंजी क्रेडिबिलिटी पहिरियों साबित कंदव त तव्हां जेब तलाशी लाइ कोन आहियो, तव्हां कंहिंजे मदद जे लाइ आहियो। ॾिसो, हिकिड़ो माण्हू डॉक्टर जेकॾहिं तव्हांजी तबियत तव्हांजी ख़राबु हुजे, तव्हां कंहिं डॉक्टर वटि वेंदव त तव्हांखे यकीन हुजे त हीउ डॉक्टर मूंखे मदद करण लाइ आहे, पैसा बि कोन थो वठे, मशवरा ॾिए थो पियो, दवाऊं फ्री में थो ॾिए, तव्हां हुनखे जल्दी अडॉप्ट कंदव, तव्हां मानूस थी वेंदव, चवंदव यार हीउ त मुंहिंजो हमदर्द आहे। तव्हां रियलाइज़ कंदव त न, हू मूंखे ॿुधाए थो ₹1 लाख पहिरीं जमा कराए, उन खां पोइ ॾिठो वेंदो, पोइ थी सघे तोखे 2-3 ॾींहं ॿियारण, माना कमर्शियल साइड ते हलियो वेंदो, त हू माण्हू चवंदो यार मुंहिंजो हमदर्दी न आहे, मूं वटि पैसा एतिरा आहिनि ई न, हीअ त इलाज बदिरां मूंखे ॿिए तरीक़े सां मारणु थो घुरे। पुलिसिंग पॉइंट ऑफ व्यू खां जेको माण्हू तव्हांजे माना कोर वैल्यूज़ जेकॾहिं मोटरवेज़ जा ॾिसण था घुरो, नंबर 1 सेंसिटाइज़ेशन एंड एजुकेशन, उहो एजुकेट कंदा आहिनि। नंबर 2 हेल्प। नंबर 3 जेकॾहिं लास्ट रिसॉर्ट आहे इन्फोर्समेंट। इन्फोर्समेंट असांजो इहो कमु कोन्हे त तव्हां सिर्फ़ु हुकूमत जा ख़ज़ाना भरियो, माण्हुनि ग़रीबनि खे फुरे करे, न न, उहो टोल प्लाज़ा आहे, यू आर पेइंग फॉर दैट। दिस इज़ द इन्फोर्समेंट एंड पेनल्टी। हाणे पेनलाइज़ कंहिं माण्हू खे कयो था पिया, तव्हां थोरी देरि लाइ सोचो त कंहिंखे सज़ा ॾींदव त यू आर अ जज। तव्हां जज थी करे तव्हां सोचींदव त यार हिन माण्हू में वाक़ई खामी आहे, करस्पॉन्डिंगली खामी आहे, जेके कोर्ट्स आहिनि उहे सही इन्वोक पिया थियनि, त उहो उन लाइ तव्हां उनखे चवंदव त दिस इज़ द पेनलाइज़ेशन एंड दिस इज़ द पीनल, दिस इज़ द फाइन। अदरवाइज़ तव्हां रोके करे जेकॾहिं ॾिसंदव न, सपोज़ करे कल्ह हिकिड़े सेक्रेटरी साहब मूंखे फ़ोन कयो, चए यार आई जस्ट एक्सटेंड माई एप्रिसिएशन। मां चयो छो? चए यार मां मुंहिंजी घरवारी ऐं मुंहिंजी नंढड़ी जेका आहे न, उनजी तबियत अचानक ख़राबु थी वई, मूं हुनखे पोइ सीट ते सुम्हारियुमि, बॉक्स कढी साम्हूं ॾिनमि, मां चयो तव्हां उल्टी कयो, हिन जे अंदरि कयो। आई टुक व्हीकल ऑन फ्लाइस, 150 जे स्पीड ते गाॾी वञे पई, उनखे रोकियऊं, जीअं रोकियऊं ॾिठऊं त अदड़ी पोयां सुती पई आहे, हुन पंहिंजी इंट्रोडक्शन कराए त यार मां ऑफिसर आहियां, ही मजबूरी आहे त मां पुछणु थो चाहियां, ईअं न आहे त सुभाणे अदड़ी खे तकलीफ़ थिए। सही सही। त उनखे चयोसीं असां अॻिनि गाॾियुनि खे बि चऊं था तव्हांखे न रुकींदा, तव्हां बेशक पर कंट्रोल्ड, ईअं न आहे त सुभाणे इमरजेंसी जे नाले ते तव्हां हरू भरू परेशान थी वञो। 150 इज़ टू मच, तव्हां 120 खां 130 ताईं वञो, ख़ैर आहे। ॾिसो उनखे चालान न कयूं, इमरजेंसी ईअं तव्हां ॾिसो न, एम्बुलेंसिस आहिनि उनखे तव्हां अलाउ कंदा आहियो। ॾिसो एम्पैथी ज़रूरी आहे, सिंपैथी ज़रूरी आहे, माण्हुनि खे यकीन हुजे त हीउ माण्हू असांजे माना फेवर में आहे, असांजी हमदर्दी था कनि। यकीन कयो तव्हांजे लॉज़ खे फॉलो कंदे तव्हांखे माण्हू नज़र ईंदा, ऐं 100% असां माण्हुनि खे जॾहिं ब्रीफ कंदा आहियूं न, उहे चवंदा यस आई एम सॉरी, मूंखे बेल्ट पाइणु खपे। जेकॾहिं सेम इम्पोर्टेंस असां सिर्फ़ु तव्हांखे पंहिंजो हेलमेट जी ॿुधायूं, असां वटि हेलमेट न पाइणु माना मोटरसाइकिल जा 2 ज़रिया आहिनि जेके एक्सीडेंट सां मीट कंदा आहिनि। नंबर 1 त रोड डिसिप्लिन उहो फॉलो न कंदा आहिनि, माना सिलो जिते व्हीकल्स आहिनि ही फास्ट ट्रैक ते अची वेंदा आहिनि, दे आर सपोज टू बी हिट बाय द फास्ट व्हीकल्स। जेकॾहिं तव्हां ॾिसो था पिया त उनखे जेकॾहिं हेलमेट पहिरियल आहे, इवन इफ ही इज़ हिट, उन माण्हूअ खे फैटेलिटी
पॉइंट ऑफ व्यू खां उन्हनि जा एक्सीडेंट न थींदा। सही सर हिते बि please. ब्रेक वठंदासीं, जी, पोइ ॻाल्हियुनि खे जी, कंटिन्यू था कयूं। जी वर्स वक़्तु थियो आहे हिकिड़े नंढड़े ब्रेक जो, काॾे न वञिजो, असां जल्दी वापसि था अचूं। वेलकम बैक व्यूअर्स, ॿीहर तव्हां साम्हूं हाज़िर आहियूं ऐं असां सां गॾु कॉल बि आहे। इमरान शाह आहिनि जैकमाबाद खां। हलो अस्सलाम वालेकुम। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम जी भाउ, कीअं आहियो? ठीकु आहियो? दुआ अल्हम्दुलिल्लाह। अली शेर साहब अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम शाह साहब, ख़ुशि आहियो? दुआ अल्हम्दुलिल्लाह। असां तव्हांजे पाड़े जा आहियूं, जाफराबाद ॻोल्हे जा। ऐं रज़ा हुसैन शाह, तुरावली शाह तव्हांजे ब्रदर असां सां गॾु हूंदो हुयो हाजी साहब गुज़ारे वियो जेको। जी जी बिल्कुलु। जी जी, छा हाल आहे सर? ख़ैर आहे? ख़ुशि आहियो? अल्हम्दुलिल्लाह इमरान शाह, अल्हम्दुलिल्लाह। सर हिकिड़ो नंढो क्वेश्चन हुयो अर्ज़ु हिकिड़ो, जेको ही जेके पुराणी गाॾियूं मोटरवे ते हलनि था, जेके इस्लामाबाद खां ट्रैवल करनि था, लाहौर खां ट्रैवल करनि था, ऐं उहे वॾा उन्हनि सां हादसा पेश थियनि था, इन्हनि खे कंट्रोल करण जे लाइ कुझु मोटरवे जो इनमें किरदारु आहे? और ॿियो ईदनि वारे ॾींहं ते तमामु घणो ओवरलोड किरायो वग़ैरह पेड वठनि था, पैसेंजरनि खे तंग करनि था, या पंहिंजी मर्ज़ी सां जेके आहिनि गाॾियूं कढनि था, या गॾियूं बंदि करे छॾनि था, आवाम खे घणो मुश्किलात इनमें भी तव्हांजो कुझु रोल वग़ैरह आहे इन बारे में? अगरि अदी इजाज़त आहे? जी सर। शाह साहब बेहतरीन क्वेश्चन आहे। ॿ शयूं जेके तमामु ज़बरदस्त। हाणे गाॾियूं जेके फिटनेस खां बग़ैर कंहिं गाॾी काई बि गाॾी तव्हांजी मोटरवे ते नथी अचे। नंबर 1 उहा बिल्कुलु असां FIR कटियूं था पिया, गाॾियूं वापसि था कयूं, इम्पाउंड था कयूं, इन्हनि ते पाबंदी आहे बिल्कुलु। इहो तव्हांखे ॿुधाए छॾियां। जेके पुराणियूं गाॾियूं आहिनि उहे तव्हांजे प्रोविंशियल जेके हाईवेज़ आहिनि उन्हनि ते त बेशक पिलाए कनि, असांजे मोटरवे ते मां बिल्कुलु क्लेम कंदुसि त न आहिनि। नंबर 1। नंबर 2, ईदनि ते शिकायतूं पंहिंजे जाइ ते। हिकिड़ी ॻाल्हि तव्हांखे ॿुधाए छॾियां, जेकॾहिं तव्हां आवाम खे फैसिलिटी न ॾींदव न, 4 माण्हू पंहिंजे घर वञणु था चाहिनि कंफर्टेबली, जेकॾहिं गाॾी जे अंदरि गुंजाइश खां मथे 4 ॼणा हूंदा, उन्हनि खे इन करे छॾियूं था त वञी ईद कनि। सची ॻाल्हि इहा अथव। उहे ह्यूमैनिटेरियन ग्राउंड्स ते मथे पोइ उन्हनि खे बि नथा छॾियूं। तव्हांखे अंदाज़ो आहे त शिकायतूं बि थियूं त मथे माण्हू असां नथा छॾियूं। दैट हैज़ अ फ्लैट इम्प्लीमेंटेशन त असां बिल्कुलु इन्हनि में ॾाढी सख़्ती थी अथव। तव्हां शायदि हाणे फीडबैक वठंदव त इन में इम्प्लीमेंटेशन में काई गुंजाइश हाणे न अथव। सही। कुझु ॾींहं अॻु जी ॻाल्हि तव्हां बेशक कयो, कुझु महीननि अॻु जी ॻाल्हि था कयो। बाक़ी हाणे यकीन कयो त मां तव्हांखे ॿुधायां, जेके बोह जूं ट्रकूं आहिनि उन्हनि जा बि असां स्पेक्स फिक्स करे छॾिया आहिनि। त अॻु में तव्हांखे ख़बर आहे त उहे फैलियल टोटल रोड खे कब्ज़ो त कंदियूं इहे गाॾियूं। हाणे ईअं कोन्हे। हाणे उन्हनि जा स्पेक्स असां फिक्स करे उहो लेंथ विड्थ जे अंदरि न त उहे गाॾियूं असां इम्पाउंड करे था छॾियूं। तव्हांजा पॉइंट्स वरी मां नोट करे थो छॾियां। मां क्लेम नथो कयां, पर एतिरे क़दुरु मूंखे यकीन आहे त काफ़ी हद ताईं उहे हाणे कंट्रोल्ड अथव। सही, ज़बरदस्त। शाह साहब वंस अगेन तव्हांजी वॾी महिरबानी। इमरान साहब यकीनन तव्हांखे तव्हांजे सवाल जो जवाबु मिली वियो हूंदो। सर जीअं ट्रैफिक, हैवी ट्रैफिक बि ॾाढी हले थी ऐं ओवरटेकिंग बि थिए थी, इन में बि काफ़ी प्रॉब्लम्स अचनि था। जीअं कार्स आहिनि उन्हनि खे जेको आहे रस्तो न मिलंदो आहे, काफ़ी प्रॉब्लम्स थींदियूं आहिनि। हूअं बि चवंदा आहिनि त हाईवे ते हॉर्न्स वॼाइणु सही न हूंदो आहे एतिरो। अदी मां इन मौक़े जे इंतज़ार में हुउसि त इहो सवाल तव्हां पुछो। सची ॻाल्हि इहा अथव। मां चयो हाणे पंहिंजे लेखे चवंदुसि न त शायदि उहो किथे माण्हू चवंदो आहे ओवर थिए थो। तव्हां ख़बर आहे त असांजे जेका मतिलबु मोटरवे जी कैपेसिटी अथव उहा आहे 58 टन। सही। उन खां मथे जी जेका गाॾी हूंदी न, ईअं सम्झो त उहो पाण तव्हां रोडनि खे तबाह था कयो। हाणे अचो त मां तव्हांखे इन शइ ते थोरो तारीफ़ करायो। तव्हांजो जेतिरे ट्रांसपोर्टेशन, गुड्स ट्रांसपोर्टेशन दुनिया में थींदी आहे न, उन जा सोर्सिस 2 अथव। या त शिप्स या कार्गो ट्रेन्स। तव्हां कार्गो ट्रेन्स जी तव्हां ख़बर आहे न कैपेसिटी? जी जी। 90s जे दौर में स्पेशली इन इदारे खे इन करे तबाह कयो वियो जीअं माना ट्रकूं, ट्रॉलर्स, ट्रांसपोर्टेशन जेका आहे न, रोड ट्रांसपोर्टेशन उहा वधे। मां स्ट्रेट फॉरवर्ड सची ॻाल्हि इहा अथव। जेकॾहिं क़ौम सां किथे वेधन थियल हुजे न, उनखे तव्हां बि हाईलाइट न कंदव त पोइ हरू भरू कंहिंखे क्रिटिसाइज़ तव्हां न कयो। मूं तव्हां अॻु में ॿुधायो आहे त हिकिड़ी शइ ॿुधाए छॾियो। नेल्सन मंडेला जो कौल आहे, मुंहिंजो कोन आहे, हरू भरू मूंखे फासाइजो न। नेल्सन मंडेला जो कौल आहे
त जेकॾहिं तव्हां लीडर चाहियो था पिया न, सही तव्हांजो लीडर कंहिं डिपार्टमेंट जो हुजे, सही पॉलिटिक्स जो हुजे, सही इदारे जो हुजे, जी, जी। एस्टेब्लिशमेंट जो हुजे, जी उहो हमेशह नेक्स्ट जनरेशन ॾिसंदो। ट्रू जेकॾहिं पॉलिटिशियन आहे त उहो नेक्स्ट इलेक्शन खे ॾिसंदो। ट्रू जेकॾहिं तव्हां मायोपिक अप्रोच रखी करे इदारनि खे फेल कयो त बदकिस्मती सां त पोइ हिन दुनिया छा आख़िरत में बि रुसवाई आहे। हाणे 58 टन कैपेसिटी आहे रोड जी, हिन वक़्तु 120 टन जूं गाॾियूं असांजे रोड ते आहिनि। ऑफिशियली मां न मुक़्तदर इदारनि जी ॻाल्हि थो कयां, उन्हनि रोकण जी कोशिशि कई। कुझु 6-8 महीना अॻु में 3 माण्हू मरी विया, उन खां पोइ पॉलिसी इहा ठही त मां फ़िलहालु हिन खे चुप रहण ॾियो। ओहो आई एम सपोज टू बी स्ट्रेट फॉरवर्ड। तव्हां सवाल पुछियो, मां कूड़ छो ॻाल्हायां? सही ॻाल्हि आहे जेकॾहिं इन्हनि शयुनि जी इम्प्लीमेंटेशन प्रॉपर न थींदी, जी जी तव्हां यू आर सरेंडरिंग टू द माफियाज़, पोइ त इहा बदकिस्मती। हर कोर्ट ऑर्डर्स आर देयर, कोर्ट तरफ़ां आहे त न कयो, इम्प्लीमेंट करे ॾेखारियो। पर उन जे बावजूदि असांजी मजबूरी आहे त असां माफियाज़ खे सरेंडर था कयूं। पोइ त रोडनि जा हालात जेके आहिनि उहे बहितर रहंदा। किथे 58 टन, किथे 120 टन। पर सर हिन माफियाज़ खे कीअं कंट्रोल कजे? ॾिसो, मां तॾहिं थो चवां त तव्हां एज़ एन इंस्टीट्यूशन माफियाज़ खे सरेंडर त न कयो न, खणी कंट्रोल न कयो, ठीकु आहे, पर यू आर नॉट सपोज टू बी द पार्ट। ट्रू तव्हां पार्ट त न थियो न। ऑफ एंड ऑन उन्हनि शयुनि खे ऑफिशियली तव्हां अलाउ त न कयो न। सही जेकॾहिं तव्हां अलाउ कंदव न, पोइ तव्हां ॻिची पवंदा। सही सर, हिते कॉल वठंदासीं, हिन ॻाल्हि खे पोइ कंटिन्यू था कयूं। हेलो अस्सलाम वालेकुम। अदी वालेकुम सलाम भेण, तव्हां सभिनी तव्हां जी आते जखानी साहब खे पहिरियों सलाम, अलीगुल भट्टी सदर कराची आर्मी को तवा सामा। जी जी भा, कीअं आहियो भेण, ख़ुशि आहियो? अल्हम्दुलिल्लाह भा, अल्हम्दुलिल्लाह। अदी अदा जखरानी साहब खे ऐं जस्टिस ही उहे असांजा जेको आहे पाकिस्तान जा रखवाला जेके सॼो ॾींहुं 24 कलाक रण वञ ते जिथे न बिजली हूंदी आहे, न पाणी हूंदो आहे, असांजी ख़िदमत बीठा हूंदा आहिनि। मां अधे जन जे लाइ गवर्नमेंट खे न पर आवाम खे अपील कंदुमि, कुझु माण्हू वाकई असां अहिड़ा ॾिठा आहिनि, अगरि को रोके थो, पुछे थो, पंहिंजी ड्यूटी अदा करे, असां हुन सां बदतमीज़ सां पेश ईंदा आहियूं। पर महिरबानी ईअं न कजे, हिननि सां ताउन कजे। ही असांजे लाइ बीठा आहिनि, गवर्नमेंट जा मुलाज़िम ज़रूरु आहे, लेकिन असांजी ख़िदमत जे लाइ बीठा आहिनि। बिल्कुलु ईअं ई आहे। अभी ही जेको असांजा मेन रोड आहिनि, वॾा रोड, असां मां ॿियो अधे जन खे रिक्वेस्ट यादि कंदुमि, असां जीअं हिकिड़ा पसिंगर आहियूं, बसुनि में सफ़र करण वारा, माना लंबी लाइनूं लॻी वेंदियूं आहिनि चेकिंग जे लाइ। हिन जो को अहिड़ो हल करिजे त उन में छा हूंदा आहिनि, ॿार हूंदा आहिनि नंढा नंढा, पोइ जीपूं हणंदा रोंदा आहिनि, जॾहिं बस वारे जो कलाक को नंबर ईंदो आहे चेकिंग जो, ऐं 2 मिंट बि अदा जन तरीक़े जा रेंजर मां नालो कोन थो ॻाल्हि कयां, न लॻा हल बाबा हल, पर लाइन वॾी बि थी वेंदा आहियूं। इहा तकलीफ़ आहे जो अदा जन हिननि जो को बि हल करे सघनि था, जो अधे जे वस में आहे। बाक़ी अदा बहितरीन अदा जी ड्यूटी, अदा जी मां ॿिए खां तारीफ़ ॿुधी आहे, तो वाकई ॾिसण में अथो अचे तो शरीफ़ माण्हू आहे। पर ऐं रहियो शहरनि जो मसइलो, अॼु शहर में पार्किंग खानो ख़राबु कयो आहे। गाॾी मोटरसाइकिल जेको आहे पार्किंग ते बीहारे उते पार्किंग आहे, रोडनि ते बीठियूं मोटरसाइकिल लाइ कट हणी पोइ अॼु तव्हां जीअं ॻाल्हि कई छोकिरा, छा मुंहिंजे साम्हूं ईअं काई मुंहिंजी गाॾी खणी आहिनि अहिड़े तरीक़े सां तकड़ में जल्दी में, अलाह को माफ़ी थो वॾी ॻाल्हि कयां किरण पुट, ईअं जल्दी में पोइ अलाह वटि बि जल्दी हलिया वेंदा आहियूं असां, जेका असां तकड़ था कयूं। त थोरो होश अकुल ऐं दिमाग़ सां हलिजाई। मुंहिंजी तमामु आवाम खे अपील आहे, अताजनि सां ताउन कनि, ही सिर्फ़ु असांजी ख़िदमत में हूंदा। बिल्कुलु बिल्कुलु जखानी साहब, तव्हांखे मुंहिंजी तरफ़ां सलूट आहे, तव्हां तमामु बहितरीन इंसान आहियो। तव्हांखे अलाह तरक़ी ॾे, मौला तव्हांजी ख़िदमत जे लाइ जेका तव्हांजी करे सघो था कयो, ऐं पंहिंजनि साथियुनि खे ॾसियो जेके अहिड़ा तव्हांजे महकमे में हुजनि, उहे तव्हां जहिड़ा थियनि। बिल्कुलु अदी आख़िर में यारी मदद कंदुमि, तव्हांजो बहितरीन प्रोग्राम आहे। किरण पुट, तव्हां अॼु बि रोज़ तमामु बहितरीन, अदे ताहिर खे, अदे आबिद खे, तव्हांजी टीम खे, कैमरामैन खे मुंहिंजे तरफ़ां अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम, थैंक यू भाउ, पंहिंजो ख़्यालु रखिजो, अल्लाह हाफ़िज़। अदी तव्हांखे हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायां, जी जी तमामु सुठो अदे चयो आहे जी। त ही असांजा माण्हू रोड ते बीठा आहिनि। मां चवंदो आहियां त असां आहियूं इन करे, जेकॾहिं किथे काई तिखी खटी ॻाल्हि थी बि वञे न, तव्हांखे ख़बर आहे त कहिड़ी कैफ़ियत में माण्हू अचे थो वीचारो, जेको ड्राइवर 24 कलाक ड्राइव कंदो थो अचे। बाबा तव्हां उन लाइ त माना हमदर्द साबित थियो न। असां वटि ही फाइन्स जा पैसा ईअं कोन्हनि, असां कॾहिं उन्हनि खे राति जे वक़्तु बीहारे करे
पाणी ॾींदा आहियूं त यार डोज़िंग एट व्हील न थिए, तव्हां पाणी पीओ, हथ मुंहुं धो, वज़ू कयो, फ्रेश थियो। ॾिसो कानूननि जेकॾहिं तव्हां ॾिसंदव त माना त ड्राइवर जी कैपेसिटी आहे 4 कलाक, 4 कलाक खां पोइ तव्हां ज़ाइल थियणु शुरू थींदव। सही 8 कलाकनि खां पोइ यू विल नॉट बी इन अ पोज़ीशन टू ड्राइव। नेवर हा पोइ तव्हां जीअं ड्राइव कयो था न माना यू आर एट रिस्क। हा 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 ही इंटरनेशनल स्टैंडर्ड्स आहिनि। मां चवां थो त उन्हनि खे त छॾियो त पर कोइटा जा त माण्हू ख़बर अथव 12 कलाक ड्राइव करे हिते अचनि था, वरी उहो साॻियो ड्राइवर खणी बि वञे थो पियो। बदकिस्मती सां इन जी इम्प्लीमेंटेशन असां जेका कराईसीं न, असां चयोसीं त 2 ड्राइवर एटलीस्ट हुजनि। सही सेकेंड अधे जो जेको सुवाल हो न, असां इन करे बिहेवियर पॉइंट ऑफ व्यू असां चऊं था यार तिखा मिठा जेकॾहिं ॻाल्हाइनि बि सही न, पंहिंजा आहिनि न। सही असां हिते दुश्मन सम्झी करे मारणो त असांखे कोन्हे। सही जेकॾहिं असां रिएक्ट कंदासूं त माना ईअं सम्झो त पोइ असांजी इज़त इहा थोरी सर रहंदी। तव्हां त सम्झो था न त पंहिंजा आहिनि, असांजी आवाम बि त तव्हांखे पंहिंजो सम्झे न, agree। ॻाल्हि त इहा न आहे कॾहिं मञराइणो आहे। मञराइणो ॾिसो आहे बिल्कुलु। मां चवां थो पियो त हिकु लुकमान हकीम जी ॻाल्हि थो ॿुधायां। जी। कंहिं पुछियो त यार मुंहिंजा हालात ॾाढा ख़राबु आहिनि, जिते किथे घर झगड़ो थो थिए, ॿारनि सां झगड़ो थो थिए, मां छा कयां? चई मोहबत ॾे, इज़त ॾे। चई जेकॾहिं मोहबत इज़त कमु न करे, चई डोज़ वधाए, सही माना वधीक इज़त ॾे न। सही ॻाल्हि तव्हां इज़त वठणु ॼाणो त सही न। सही ॻाल्हि आहे। यू नो हाउ टू गेट द रिस्पेक्ट। ॾिसो ज़रूरी न आहे हर माण्हू ईअं कोन्हे। तव्हां खिलो माण्हू तव्हांखे गारियूं ॾींदा, ईअं कोन्हे। हा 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 तव्हां जेकॾहिं तिखे मिठे लफ़्ज़ ते सॉरी करे बि जेकॾहिं शुरू कंदव, यकीन कयो 2-3 लफ़्ज़ चई करे उहो ई साॻियो माण्हू अची करे तव्हांखे पकिड़े करे चवंदो माफ़ु कजांइ यार मूंखां ग़लती थी वई, मां इन कैफ़ियत में कोन हुउसि। माना इट इज़ अ गेम हाउ टू डील विद द पीपल। सही था माना हर माण्हू डील नथो करे नथो सघे। करे सघे। सही आहे। ही अलाह तरफ़ां तव्हांखे हिकिड़ो रोल आहे जेको तव्हां कंदव। अख़लाक़ सेकेंड साई जी ॻाल्हि जेका हुई उहा बिल्कुलु वैलिड आहे। ॾिसो बदकिस्मती सां असां वटि घणा माण्हू आहिनि जेके क्रिमिनल आहिनि। यकीन कयो 2% खां 5%। असां 2% 5% जे माण्हू जे करे असां 98% खे सज़ा था। सही था चओ, बिल्कुलु सही था चओ सर। माना टैकलिंग में डिफिकल्टी आहे। मां जॾहिं बलूचिस्तान में हुउसि त मूंखे कोर्ट में घुराए करे पुछियो त यार तव्हां 5-5 किलोमीटर गाॾियूं बीठियूं आहिनि, यकीन कयो शुगर जा पेशेंट लेडीज़ उहे वीचारियूं ख़बर अथव शलवारनि में पेशाब निकिरी वञे, उहे नियाणियूं असांजूं न हुयूं। अड़े बाबा तव्हां जेकॾहिं फिल्ट्रेशन कयो था पिया, हिकिड़ो मुंहिंजो सवालु ॾियण सां जॾहिं मीटिंग थींदी मां दोस्तनि खे चवंदो हुउसि, स्पेशली पंहिंजनि यारनि खे इहो चवंदो हुउसि, मां चयो यार हिकिड़ी ॻाल्हि तव्हांखे ॿुधायां, तव्हां घणा टेररिस्ट पकड़िया आहिनि? तव्हां त हिकिड़ो बि न पकड़ियो आहे। इन तलाशी में त न पकड़िया अथव। जितां अचनि था तव्हांखे रूट बि ख़बर आहे, जिते वञनि था बि तव्हांखे ख़बर आहे। तव्हां 80-80 हज़ार माण्हू लॻा पिया आहियो। पापा को इंटेलिजेंस डेवलप कयो, को माण्हुनि खे पकड़ियो। 2% माण्हू आहिनि, उन्हनि खे सही नमूने तव्हां पकड़े ई नथा चाहियो त पोइ हाणे तव्हांखे मां छा चवां? पोइ तव्हां 9-9 किलोमीटर गाॾियुनि खे छो था रोकियो? ऐं यकीन कयो त इहो सेम बलूचिस्तान में ईअं थियो। हाई कोर्ट तरफ़ां ऑर्डर करे छॾियऊं त जेकॾहिं 10 मिंटनि खां पोइ जेकॾहिं गाॾी काई बीठी, असांखे ई ऑर्डर हुआ त जेकॾहिं कोई माण्हू तकलीफ़ में थिए उनजे ख़िलाफ़ु FIR कटियो। ॾिसो तव्हां कैपेसिटी वधायो न, जी जी तव्हां रैंडम चेक कयो। हर गाॾी खे चेक करणु भले ज़रूरी थोरी आहे। गाॾियूं किथां थियूं अचनि, तव्हां एट सोर्स चेक कयो। मेन रोड ते गाॾी अची थी वञे, उनखां पोइ तव्हां हुनखे एंट्री पॉइंट ऑफ व्यू खां मां चवां थो बिल्कुलु ठीकु आहे। तव्हां जंहिं ते शक हुजे हुनखे चेक कयो। तव्हां हर माण्हू जे सामान खे खणी करे की जंहिं कैफ़ियत सां सफ़र करे अचे थो पियो वीचारो बीमार, तव्हां जंहिं 2% माण्हुनि खे पकड़ण था चयो उहे त कॾहिं पकड़िया बि न अथव। निकिरी बि विया हूंदव। 98% उन्हनि माण्हुनि खे मासूमनि खे तव्हां अज़ाब बि था विझो। तव्हांखे कहिड़ो फ़ाइदो आहे? उनजो रिएक्शन छा थींदो? हर माण्हू तव्हांजे लाइ हिकु इल विल क्रिएट कंदा। माण्हू तव्हांखे घटि वधि ॻाल्हाईंदा। यकीन कयो हिकु कुझु अरसो पहिरीं कुझु इदारनि खे तमामु इज़त जे निगाहनि सां ॾिठो वेंदो। हाणे माण्हू आहिस्ता आहिस्ता ॻाल्हाइणु शुरू थिया आहिनि। उहे इन करे इहे उहे माण्हू आहिनि त उहे चवंदा यार सेल्फ रिस्पेक्ट खां मथे त का शइ न आहे न। मुंहिंजी डिग्निटी आहे, मुंहिंजी रिस्पेक्ट आहे, उहा तव्हां ज़ाया करे वेठो। पटको बि लाहियो था पिया और टोपी बि लाहियो था पिया,
सभु कुझु तलाशी लाइ बहाने हाणे मूंखे इहो ॿुधायो त मां त टेररिस्ट कोन हुउसि, हाणे मूंखे भला इहो थोरो जवाबु त ॾियो न। ॾिसो मोटरवे ते चढ़ण खां अॻु में तव्हांजा कंट्रोल्ड एंट्री अथव, सही त उतां चेक करे गाॾी अची वञे उन खां पोइ चेक करणु, मां चवां थो वाक़ई मां भाऊ सां बिल्कुलु मुतफ़िक़ आहियां। सही मुंहिंजे हथ में हुजे हा मां कया हा, सही पर असांजे मोटरवे जिते एंड थी थिए न, जी जी असां मोटरवे ते चेकिंग करणु नथा ॾियूं। सही एंड थी थिए उहा असांजी पार्ट न आहे, उते अची करे चेक था कनि। दैट इज़ नॉट इन माई जुरिसडिक्शन एंड हैबिट। सही सही मां मुतफ़िक़ ज़रूरु आहियां, जो कुझु भाऊ चयो आहे बिल्कुलु सही चई। ठीकु सर, अलीगुल भाउ यकीनन तव्हांखे तव्हांजे सुवाल जो डिटेल्ड जवाबु मिलियो हूंदो। ऐं असां सां गॾु दुबई मां बि कॉल आहे। हेलो अस्सलाम वालेकुम। हेलो सॉरी तव्हांजी कॉल ड्रॉप थी वई, तव्हांखे थोरो घणो वेट कराइणो पियो। सर मां तव्हांखे इहो बि पुछणु चाहींदसि त जेके इदारा आहिनि इन्हनि खे अञा वधीक पावरफुल कीअं कजे? असांजे अवाम खे त हमेशह जेको आहे कोई न कोई रहंदो आहे त असांजा इदारा मतिलबु असां सां फेवर में कोन्हनि, के असांजे लाइ कमु नथा कनि। ॾिसो अदी, जेकॾहिं इदारा कमु कनि न उहे स्टील फ्रेम अथव। इन्हनि इदारनि में जेकॾहिं वुसत ताक़त हुजे न, उहो यकीन कयो त पुराणे दौर में तव्हांखे यादि आहे त SHOs जे गेट ते लिखियलु हूंदो त जेकॾहिं चोरी थिए त अची करे SHO खां वठो। उन्हनि इदारनि खे इवॉल्व थियणु खपे हा, नए टीह जे ज़रूरियात खे मद्देनज़र रखी करे उहो उन शइ ते अचनि हा त शायदि अॼुकल्ह हालात ईअं न हुजनि हा। हिकु ॻाल्हि। ॿी ॻाल्हि त अदी, मां तव्हांखे चवां थो पियो त हितां उथी करे पुलिस वारे यूनिफॉर्म में वेही करे मां चवां मां एंकर थियण जी कोशिशि कंदुसि, तव्हां मूंखे छा चवंदो? सर मां त चवंदसि तव्हां प्लीज़ तव्हां कयो। मां तॾहिं थो चवां त हिकु जेको कमु जंहिंखे सूंहे सोई करे। सही ऑनेस्टली हिते सिर्फ़ु इंक्रोचमेंट जेका थिए थी न उहा बदकिस्मती आहे। तव्हांजा इदारा ईअं हाइब्रिड सिस्टम सां कोन हलंदा। तव्हांजा इदारा मज़बूती सां उन्हनि खे तव्हां रिस्पॉन्सिबिलिटी ॾियो, रोल ॾियो, उन्हनि जी अकाउंटेबिलिटी कयो, सही ज़ीरो टॉलरेंस रखो, उन्हनि जी ऑडिट कयो। ऐं यकीन सां चवां थो पियो त इहे इदारा हलंदा ई ईअं अथव। इदारनि खे मज़बूत कंदव त अल्टीमेटली सोसाइटी मज़बूत अथव, अल्टीमेटली मुल्क मज़बूत आहे। जेकॾहिं तव्हांजा इदारा कमज़ोर आहिनि, उहे पिलर ऑफ द स्टेट आहिनि, तव्हांखे ॿुधाए थो छॾियां, उहे ईअं सम्झो त माना तव्हां पोइ कंहिं सोसाइटी खे किराइण जी कोशिशि था कयो जेकॾहिं इदारनि ते हमला था थियनि। सही था चओ सर। तंहिंजे करे इदारनि मज़बूत करण जो हिकिड़ो ई तरीक़ो आहे त उन्हनि खे रिक्रूटमेंट मेरिट ते कयो, ट्रेनिंग प्रोफेशनली ॾियो, रिक्वायरमेंट ऐं नीड बेसिस ते उन्हनि जी ग्रूमिंग कयो, उन्हनि जी नीड्स खे टैकल कयो। सही ॿाहिरे मुल्क में मां ईअं कोन थो चवां त सिर्फ़ु तव्हां ॿाहिरे मुल्क मां वेस्ट वठो। फॉर दैट मैटर मलेशिया असांजे 5 years प्लान्स खे फॉलो करे एशियन टाइगर थी वियो। उन्हनि छा कयो आहे त इवन मां फॉर दैट मैटर मां मोटरवे जी ॻाल्हि थो कयां, असांजे मोटरवे पुलिस जे ॿारनि खे स्कॉलरशिप्स अलाउड आहिनि, सही मेडिकल नो लिमिट आहे, जस्टिफाइड हुजे नो लिमिट आहे, रिवार्ड्स तव्हां वटि आहिनि, फैसिलिटीज़ तव्हां वटि आहिनि। मूंखे ॿुधायो त उहे हरू भरू करप्शन सोचींदा? सही था चओ सर। हिकु माण्हू जेकॾहिं बाय कन्विक्शन करप्ट आहे त उहो त हाणे फितरी तौरु आहे, उनखे त अलाही हिदायत करे। सही बाक़ी बाय कंपल्शन उहो माण्हू जेको आहे न, हर कोई माण्हू ईमानदार अथव इफ इट प्रूव्स अदरवाइज़ हुनजो मजबूरियूं जेकॾहिं उन लाइन जूं न आहिनि। इहो तव्हांखे ॿुधाए छॾियो। ठीकु सर। सर थैंक यू सो मच सर, तव्हां हिते आया ऐं तव्हां इलाही असांखे सचियूं सचियूं ॻाल्हियूं ॿुधायूं। मां थोराइती आहियां ऐं खोड़ सारी कचेरी तव्हां सां अञा बि करणी हुई जेका रहिजी वई आहे। इलाही सुवाल हुया जेके अञा रहिजी विया आहिनि। अदी उहो चवंदा आहिनि त सवाल ॾाढा ॾुखिया त जवाबु तव्हांखे स्ट्रेट फॉरवर्ड मिले आहे। जेकॾहिं सवाल पुछण वारो जेकॾहिं कोई मुदल हुजे हा न, शायदि इहे सवाल पोइ असां खुली बि न सघूं हा। उन 2 way ट्रैफिक आहे। तव्हांजी क़ाबिलियत अलाह पाक तव्हां ख़ुशि करे त ॾाढी ख़ुशी थी तव्हां सां मिली करे, तव्हांजे सवालनि खे ॿुधी करे। अलाह करे असांजी इहा डिस्कशन जेका आहे उहा आवाम ताईं इंशाअल्लाह उन्हनि जे जाननि खे बचाइण में बिल्कुलु बिल्कुलु इंशाअल्लाह। सर मां चाहींदसि कोई थोरो मैसेज जेकॾहिं तव्हां ॾियणु चाहियो त? अदी सिर्फ़ु हिकु शइ क्लियर आहे, छो जो मां ट्रैफिक पॉइंट ऑफ व्यू खां तव्हांखे ॿुधायां थो पियो। अलाह जे वास्ते जेकॾहिं इदारनि खे मज़बूत करणु था चाहियो त वोट जो सही इस्तेमालु कयो। नंबर 1 मैसेज। नंबर 2 मैसेज आहे
जेकॾहिं तव्हां जाननि खे बचाइण था चाहियो, तव्हां जेकॾहिं हिकु जान खे बचायो गोया तव्हां इंसानियत खे बचायो। सही अलाह जे वास्ते ट्रैफिक कानून खे ज़रूरु फॉलो कजो रिलीजियसली। सम्झो त यार ही मुंहिंजी ज़िम्मेवारी आहे, ॿियो फॉलो करे न करे मूंखे करिणो आहे, मां पाण खे रोल मॉडल साबित कंदुसि। True. तव्हांखे ॾिसी करे ॿ ॼणा जेकॾहिं फॉलो कंदा न, यकीन कयो तव्हांजो पर्पज़ सर्व थी वियो। सही सुकरात जा इहे लफ़्ज़ मशहूरु आहिनि, तीअं मुंहिंजो इहो कमु कोन्हे त मां इनकलाब आणे, मुंहिंजो इहो कमु आहे मां इनकलाबी सोच ॾियां। सही तव्हां ज़हन साज़ी में कामयाबु विया, सही तव्हां क़ौम ठाहिण में कामयाबु विया। जेकॾहिं क़ौम ठाहिण में कामयाबु विया त मुल्क ठाहिण में तव्हां बिल्कुलु सही था चओ। थैंक यू सो मच सर, तव्हांजी ॾाढो वॾी मज़ो आयो तव्हां सां कचहरी Thank you कंदे। जी व्यूअर्स, त सर असां सां गॾु हिते बिल्कुलु मौजूदु आहिनि, पर अनफॉर्चुनेटली हिननि खे थोरो वञिणो आहे पंहिंजी ड्यूटी ते बि, त वरी ॿीहर कॾहिं ज़िंदगी रही त मुलाक़ात कंदासीं हिननि सां। पर तव्हां काॾे न वञिजो, ब्रेक खां पोइ मां तव्हां सां गॾु वरी मुलाक़ात कंदसि कंहिं ॿिए गेस्ट सां गॾु। सो स्टे विद अस। वेलकम बैक व्यूवर्स, ॿीहर तव्हांजे साम्हूं हाज़िर आहियूं ऐं ब्रेक खां पहिरियां असां सां गॾु हुया DIG मोटरवे सिंध अली शेर जाखराणी साहब, ऐं हिन वक़्तु असांखे जेको जॉइन कयो आहे बिज़नेस हेड आहिनि जंबुलोन डायमंड जंबुलोन बोर्ड जा निसार मोहिउद्दीन साहब। उन्हनि खे बि असां वेलकम कंदासीं, पर उन्हनि जो चवणु आहे त तव्हांजे घरनि में जेकॾहिं छतूं आहिनि ऐं उहे काफ़ी गरम आहिनि त तव्हां उन्हनि खे रिमूव करायो। तव्हां थर्मल छतूं बि तव्हां हणाए सघो था, ऐं उन जे बारे में बि असां उन्हनि खां पुछंदासीं। उन्हनि जो चवणु आहे त इहे जेके छतूं थियनि थियूं इहे समर्स में थधियूं थियूं थियनि ऐं विंटर्स में काफ़ी गरम थियूं थियनि। त बिल्कुलु असां इन्हनि खे बि ट्राई कंदासीं, पर मां उन्हनि खां वधीक इन बारे में ॻाल्हाइणु चाहींदसि त उन्हनि जो छा चवणो आहे, त हीअ कहिड़े हद ताईं असांजे लाइ बहितरु आहिनि, कीअं इन्हनि खे यूज़ कजे, कीअं लॻाइजनि, कीअं कॉन्टेक्ट कजनि। त वधीक डिटेल्स इनखां वठंदासीं। अस्सलाम वालेकुम सर। वालेकुम अस्सलाम। कैसे हैं सर आप? ठीक अल्लाह का हैं? शुक्र, तबीयत कैसी है आपकी? ठीक। अल्लाह का शुक्र। थैंक यू सो मच, आपने अपना टाइम दिया, आप आए यहाँ पर। सर पहले तो मुझे ये बताइए कि ये डायमंड जंबुलोन है क्या चीज़? ये बड़ी इंटरेस्टिंग चीज़ है। जी जी। ये असल में पॉलीमर्स की एक कॉम्बिनेशन है कि हम पॉलीमर्स और रेफ्रिजरेंट गैसों को आपस में मिक्स करके तो ब्लो करवाते हैं, और इट्स वेरी साइंटिफिक एंड वेरी रीसेंट प्रोसेस, और ये ब्लो कर जाता है। तो जब ब्लो करता है तो ये अपने अंदर से हरारत की तरसील नहीं होने देता, ओके। तो उसकी वजह से ये ब्यूटीफुल इंसुलेटर बन जाता है। ये शीट होती है, मेरे पास तो ये छोटा सैंपल है, जी जी जी। 6 फुट लंबी और 3 फुट चौड़ी। तो ये पूरी शीटें छत के ऊपर बिछ जाती हैं। सर सॉरी, मैं आपको यहाँ पे एक इंटरप्ट करूँगी, लेकिन वो कुछ घरों के अंदर जैसे गांव देहातों में टीन की जो छतें होती हैं, तो क्या उनको रिमूव किया जाएगा या उनके साथ ही इसको अटैच किया जाएगा? ये उनके साथ ही अटैच हो जाएगा। अटैच हो जाएगा उसके जी, साथ। ये ऐसा होगा कि सबसे पहले हम टीन की छतों के नीचे इन्हें इंस्टॉल करेंगे, जिस पर टीन की छत रेस्ट करती है, जो हमारे पर्लन्स होते हैं, उसके ऊपर ये शीटें बिछाकर और इन्हें पर्लन्स में फिट करके इसके ऊपर वो जो कोरुगेशन शीट है वो फिट हो जाएगी। ये तो जो आप गांव की बात कर रही हैं। शहरों में जो कंक्रीट की छतें बनती हैं तो उसमें ये पूरी बिछाकर और इसके ऊपर पॉलीथीन डालकर मट्टी और टाइल लगा दी जाती है। तो आपकी छत दिखने में वैसी ही लगती है जैसे ये एक आम छत है, लेकिन एक्चुअली वो इंसुलेटेड हो गई होती है और वो अपने अंदर से हरारत को नीचे नहीं जाने देती, सही। जिसकी वजह से आपके कमरे के अंदर का टेम्परेचर इंक्रीज नहीं करता और आपका एयर कंडीशनर जो है वो बहुत सहूलत के साथ चलता है। बजाय इसके कि आप उसको 18-18 घंटे चलाएं और ठंड ना हो, वो 3-4 घंटों में ही आपके इंटीरियर को इतना ठंडा कर देता है, फिर ट्रिप कर जाता है। ओके। तो उसकी जो ट्रिप करने की का जो टाइम है वो इतना फास्ट हो जाता है कि आपका बिजली का बिल, खास तौर पर जो आजकल सबसे ज़्यादा प्रॉब्लम हुआ है हर घर का मसला। और हर घर का मसला है, तो बिजली का बिल आपका 30% तक नीचे चला जाता है। जो हमारे क्लाइंट हैं वो हमें बताते हैं कि जी जिसका 22,000 रुपया बिल आया उसका कम होकर तो 10,500 हो गया। सर ये तो फिर मुझे लगवाना चाहिए 27,000 ये रुपया बिल्कुल जब ऐसा बिल ही है। भरती हो ना, मुझे पता चलता है। आप यकीन कीजिए कि जिसका 17,000 बिल आया था उसका 6,500 आया। तो इसलिए हमने ये हमारी ख्वाहिश थी कि हम आपके चैनल पर आएं बिल्कुल सर। और आपकी ऑडियंस को बताएं कि ये चीज़ अब पाकिस्तान में मौजूद है, पूरी दुनिया में है। पूरी दुनिया इसको 20-20, 30-30 साल से इस्तेमाल कर रही है।
हम इसको पाकिस्तान में इंट्रोड्यूस करवाया, हमारे ग्रुप ने, डायमंड फोम का बेसिकली हम हिस्सा हैं जी। तो हमारे चेयरमैन साहब का ये विजन था। 1994 में उन्होंने ये महसूस कर लिया था कि पाकिस्तान में कम इनटू एनर्जी क्राइसिस। सही। तो उस वक़्त से हम इस पर काम कर रहे हैं वाओ। और हम अब तक माशाल्लाह हज़ारों घर और बहुत से माशाल्लाह। प्रोजेक्ट्स कर चुके हैं माशाल्लाह। एंड वी हैव ए वेरी स्ट्रॉन्ग क्लाइंट वाह। बेस जो इससे फ़ायदा उठा रही है। और हम चाहते हैं कि आपकी जो ऑडियंस है वो भी इस बात को समझें कि अपने घरों की इंसुलेशन करवाने से वो अपने बिजली के बिलों में 30 to 40% कमी स्ट्रेट अवे लेकर आ सकते हैं। वाओ। आजकल कंस्ट्रक्शन का रिवाज बहुत ज़्यादा बढ़ रहा है, कंस्ट्रक्शन ज़्यादा जी, हो जी, रही है जी, जी, जी। क्योंकि पॉपुलेशन बढ़ रही है बिल्कुल। और गवर्नमेंट के भी इंसेंटिव्स हैं तो लोग बड़ी बड़ी बिल्डिंग्स भी बना रहे हैं। लेकिन आप ये देखिए कि आप जितनी मर्जी बड़ी बिल्डिंग बनाएं, अगर वो इंसुलेटेड नहीं है तो आप एनर्जी के ऊपर उतना ज़्यादा बोझ डाल रहे हैं। और हम सबके इल्म में है, अखबारों में छपा हुआ है कि 6500 मेगावाट से 7000 मेगावाट तक हमारा डेफिसिट है इलेक्ट्रिसिटी का। वाह। आप हैरान होंगी ये सुन के कि यही हमारा एयर कंडीशनिंग लोड है। यानी 7000 मेगावाट अगर डेफिसिट है नेशनल, तो नेशनल एयर कंडीशनिंग लोड भी 7000 मेगावाट का है। हाँ, अगर आप एनर्जी एफिशिएंट हाउसिंग पर आ जाएं तो आप 40% अपनी बिजली बचा सकते हैं, सही। बजाय इसके कि आप ज़्यादा से ज़्यादा पावर प्लांट्स लगाने की कोशिश करें। आप डिमांड साइड मैनेजमेंट करें सही। और अपनी बिल्डिंग्स को एनर्जी एफिशिएंट करें, जो सारी दुनिया में हो रहा है। जीरो एनर्जी बिल्डिंग्स पर काम हो रहा है। तो अपनी बिल्डिंग को एनर्जी एफिशिएंट कर लेंगे, कौमी सरमाया बचेगा। सही। जो इतना एक्सपेंसिव ऑयल हम इंपोर्ट करते हैं और फिर उसको जला देते हैं और फिर उससे CO2 क्रिएट करते हैं जो एनवायरनमेंट को डैमेज करती है, जो क्लाइमेट चेंज के ऊपर जिसका नेगेटिव असर पड़ रहा है, पूरी ग्लोब की वार्मिंग हो रही है। आप उसको मिटिगेट करने के लिए ये छोटा सा काम कर सकते हैं कि आप अपने घर की इंसुलेशन करवा लें। बिल्कुल सही। सर, इसके बारे में थोड़ा सा और मैं आपसे पूछना ये चाहूँगी कि कॉस्ट क्या आती है इसकी? इसकी बड़ी नॉमिनल सी कॉस्ट है। ये आपने बहुत अच्छा सवाल किया क्योंकि और ये बड़ा जेन्युइन सी बात है कि लोगों का ये ख्याल होता है कि अगर वो कोई किसी तब्दीली की तरफ जा रहे हैं तो ये बहुत महंगा होगा। ऐसा नहीं है। इसकी बेस कॉस्ट जो है वो 66 रुपीज़ पर स्क्वायर फुट है। आप मुझे बताइए, ये बड़ा इंटरेस्टिंग है कि आपके घर में एक महीने में कितने पिज़्ज़े आते होंगे? सही। तो एक पिज़्ज़ा तकरीबन 1200-1300 रुपए का होता है। 30-35 हज़ार रुपया आपका सिर्फ पिज़्ज़ों पे खर्च हो जाता है। आप एक साल, शायद ये बहुत मुश्किल हो, आप अपने पिज़्ज़े ना मंगवाएं या 6 महीने ही ना मंगवाएं। हाँ। तो ये आप अपने घर की इंसुलेशन करवा सकते हैं। सो इट इज़ हार्डली 80,000 से लेकर 1.5 लाख तक का खर्चा आएगा आपके जो 10 मरले का घर है या 8 मरले का घर है, जो 5 मरले का घर है। ये डिपेंड करेगा कि आप क्या स्ट्रेटजी इस्तेमाल करते हैं। खर्चा इतना ही आएगा। साउंड्स गुड। और आप ये भी देख लीजिए कि एक AC की कीमत तकरीबन 80-85 हज़ार रुपये है। तो एक सीज़न आप अगर एक AC ना लगाएं और ये लगा लें और आपको AC की ज़रूरत ना पड़े, तो आप देखें आपने एनर्जी में भी सेव किया और आपने AC में भी सेव किया। और अगर बहुत ही ज़रूरत है आपको तो आप अगले साल उसको ख़रीद लीजिए। इंसुलेशन पहला स्टेप है किसी भी बिल्डिंग को बनाने का, क्योंकि आप अपना घर बना रहे हैं कंफर्ट के लिए, तो थर्मल कंफर्ट इज़ ए मस्ट। अब अभी आपको मैंने दिखाया कि जो UN रिपोर्ट थी, यूनाइटेड नेशन ने जो ये पूरा प्रोजेक्ट किया जी। हमारे साथ, और उन्होंने बिल्कुल ये देखिए कि उन्होंने हमारी शीट्स जो थी उन्हें छत पर बिछाया, बिछाने के बाद उन्होंने उस पर कंक्रीट की और कंक्रीट करने के बाद उनका जो रिजल्ट निकला दैट वाज अमेजिंग। जहाँ पर इंसुलेशन नहीं लगी हुई थी, बाहर का टेम्परेचर अगर 41 डिग्री C हो गया तो उसका था 36 अंदर का, सही। और जिसमें इंसुलेशन लगी हुई थी उसका अंदर का टेम्परेचर था 32 डिग्री। 4 डिग्री डिफरेंस जस्ट इंस्टॉलिंग 2 इंच इंसुलेशन ऑफ डायमंड जम्बुल ऑन बोर्ड। वाह। और 32 डिग्री टेम्परेचर थ्रू आउट द डे रहा।
और 32 डिग्री टेम्परेचर का मतलब ये है कि आप फैन लगाएं हाँ। तो आपको विंड चिल इफेक्ट से 28 डिग्री आपका टेम्परेचर कंफर्टेबल, और पूरी रात पूरा दिन ये 32 डिग्री में आप रह रहे हैं। और फिर उन्होंने बकायदा नोट्स छापे कि इसकी अफादियत जो है वो गर्मियों में भी है और सर्दियों में भी। गर्मियों में ये बाहर की हीट को अंदर आने से रोक देता है और सर्दियों में अंदर की हीट को बाहर जाने से रोक देता है। सही। मैं आपको बड़ा इंटरेस्टिंग फैक्ट बताऊं कि हमने गिलगित में जी। हम एक घर में रहे और उसकी सिर्फ दीवारों और छत के ऊपर हमने 4 mm की इंसुलेशन की। अगर मैं उसको कॉस्ट में लेकर जाऊं तो हार्डली 5 से 6 हज़ार रुपया। ओके। और जिस कमरे में, तकरीबन इतना बड़ा कमरा था, जिस कमरे में वो 5 से 7 केजी वुड जलाते थे रोज रात को, 5 से 7 केजी वुड रोज रात को, वो सिर्फ 1 पाव कोले से गर्म हो गया। ओहो। 1 पाव गोले से। और 2 घंटे वो चला, अंगीठी हमने सुलगाई और 2 घंटे बाद हमें बंद करनी पड़ी क्योंकि इतनी हीट इकट्ठी हो गई हुई थी। जाहिर है, हाँ, सफोकेशन तो हो जाती है हम फिर, सुबह तक 7-8 बजे तक हमें ठंड नहीं लगी। और बर्फानी दौर था, मतलब माइनस जाहिर है, 5, 7, 10, तो 15 डिग्री बाहर का टेम्परेचर चल रहा था, हम अंदर कंफर्टेबल बैठे हुए थे। तो सर्दियों में भी इसकी अफादियत, गर्मियों में भी इसकी Very अफादियत nice. के 32 डिग्री सी। बिल्कुलु जी। तो जे तव्हां ॾिसो था त हिन जो केॾो फ़ाइदो आहे, त ज़रूरु तव्हां पंहिंजे घरनि में इहो हणायो। गर्मी खां जेकॾहिं बचणु चाहियो था त बिल्कुलु जीअं सर चवे थो त बिल बि घटि ईंदो तव्हांजे बिजली जो, ऐं तव्हांखे फ़ाइदो बि आहे। विंटर्स में भी तव्हांजे लाइ इलाही फ़ायदेमंद आहे, तो ज़रूर ट्राई करो। सर, जंबल ऑन बोर्ड के पीछे जो मोटिवेशन है, जी जी, उसके बारे में थोड़ा सा बताइए। देखिए, इसमें मोटिवेशन जैसे मैंने अर्ज़ किया कि एक तो हमारे ग्रुप की ये फ़िलॉसफी है कि हमने कंफर्ट देना है अपनी कौम को और हमने इकोनॉमिकली स्ट्रेंथन करना है अपने लोगों को। तो इस विज़न के तहत हमारे चेयरमैन साहब ने, इफ्तिखार शफ़ी साहब ने, और हमारी जो टॉप ब्रेस टीम है उसने इसके ऊपर काम किया। सही। और पाकिस्तान में पहली दफ़ा हमने इसे इंट्रोड्यूस करवाया और तमाम हमारे जो इंस्टॉलेशंस हैं पूरे मुल्क में, हमारे दफातर हैं और कुछ 4-4.5 हज़ार लोग इसके ऊपर काम कर रहे होते हैं। फैक्ट्रियों में भी हमने पहली दफ़ा हमने इसको यहाँ प्रोड्यूस किया। इससे पहले ये बहुत थोड़ी मिकदार में लेकिन इंपोर्ट होता था। सही। और हमारी जो नेस्पाक है, जो सबसे बड़ी हमारी कंसल्टिंग फर्म है पाकिस्तान की, वो इसे इंपोर्ट करते थे। और पहली दफ़ा हमारा उनसे इस पर जो इंटरेक्शन हुआ वो लाहौर एयरपोर्ट था। तो हमने वहीं से फ़ैसला किया कि अब हम इसको इंपोर्ट नहीं होने देंगे, हम क्यों अपने ज़र मुबादला बाहर जाने दें। और हमने फिर इसको पाकिस्तान में प्रोड्यूस करना शुरू किया और अल्हम्दुलिल्लाह नेस्पाक के तमाम प्रोजेक्ट्स में माशाल्लाह ये इस्तेमाल होता है। तमाम एयरपोर्ट पाकिस्तान के हमने इंसुलेट किए हुए हैं, तमाम हॉस्पिटल्स माशाल्लाह और स्कूल्स, यूनिवर्सिटीज़, हर जगह हम इसको इंस्टॉल कर रहे हैं। Good. लोग बड़ी खुशी से इसे अपने घरों में इस्तेमाल कर रहे हैं। और हम तकरीबन, आप ये समझ लीजिए कि 100-150 घर हर महीने अरे वाह। हम इंसुलेट कर रहे होते माशाल्लाह, हैं, good. जिससे नेशनल एक्सचेकर के ऊपर भी असर पड़ता है और जिससे ग्लोबल वार्मिंग के ऊपर भी इसका मुस्बत असर पड़ता है। अच्छा। क्योंकि फिर हमारा जितने भी घर हैं, हर घर तकरीबन 50% कंट्रीब्यूट कर रहा होता है इन CO2 emissions टू द एनवायरनमेंट। तो हमारी जो मिनिस्ट्री ऑफ क्लाइमेट चेंज है वो भी हमारे साथ इसमें काम कर रहे हैं। सही। उन्होंने हमें बहुत हेल्प आउट किया है टू इम्पोर्ट न्यू टेक्नोलॉजीज़। ज़ियाउल इस्लाम साहब उनके प्रोग्राम मैनेजर हैं, उन्होंने हमें बहुत सपोर्ट किया। उस महकमे के तमाम लोगों ने हमें बहुत सपोर्ट किया। फिर हमें नीका ने बहुत सपोर्ट किया, नेशनल एनर्जी कंजर्वेशन अथॉरिटी ने। पीका, अब ये सूबों में जो नेशनल एनर्जी अथॉरिटीज़ बन रही हैं वो सारी हमारे साथ ऑन बोर्ड हैं। और सब लोगों की एक ही ख्वाहिश है कि हमारे लोग कंड्यूसिव एटमॉस्फेयर में रहें, एक ऐसे दर्जा हरारत में रहें अपने घरों के अंदर कि वो परेशान ना हों। आप देखिए कि अक्सर हमारे जो सेकंड फ्लोर है वो इतना गर्म हो जाता है बहुत ज़्यादा सर कि आप उसमें जा नहीं सकते। और मुसलसल एसी चलाने के बावजूद भी वो आप इस्तेमाल नहीं कर सकते, या फिर 18-18 घंटे एसी चलाएं। इंसुलेट करवाने के बाद आप सिर्फ 5-6 घंटे
वो 18 घंटे 5-6 घंटों में तब्दील हो जाते हैं। तो दिस इज़ ए नेशनल सर्विस एज वेल कि हम जो पूरी दुनिया जिस मसले की में फंसी हुई है, जो ग्लोबल वार्मिंग का मसला है और जो क्लाइमेट चेंज का मसला है, उसमें पाकिस्तान के ऊपर भी जिम्मेदारियां हैं। उन जिम्मेदारियों को निपटने के लिए गवर्नमेंट ऑफ पाकिस्तान ने बिल्डिंग एनर्जी कोड अनाउंस किया हुआ है। बिल्डिंग एनर्जी कोड जैसे बिल्डिंग कोड है, बिल्डिंग एनर्जी कोड जो है उसमें क्लियरली मेंशन है कि आपकी तमाम छतें और वो दीवारें जो सन फेसिंग हैं, जो आपका ग्लास है जिसमें से सूरज सारा अंदर झांक रहा होता है, दे ऑल शुड बी एनर्जी एफिशिएंट। अरे जबरदस्त सर, इन बातों को कंटिन्यू करते हैं, यहाँ पे ब्रेक ले लेते हैं। थैंक यू वेरी मच जी व्यूअर्स, त वक्त हुआ हिकिड़े नंढे ब्रेक जो, काॾे न वञिजो, असां जल्दी वापसि था अचूं। वेलकम बैक व्यूअर्स, ॿिया तव्हां साम्हूं हाज़िर आहियूं। जीअं त तव्हां ॾिसो था त डायमंड जंबो लोन केतिरो फ़ाइदेमंद आहे तव्हांजे घरनि जे लाइ, तव्हांजी बिल्डिंग्स जे लाइ। उहे स्पेशली घर जिन जी छतूं, जिन जा घर 4th फ्लोर ते आहिनि या 3rd फ्लोर ते आहिनि, केतिरा गरम थियनि था। ऐं जेकॾहिं चइजे त मतिलबु साम्हूं सिज आहे त केतिरी प्रॉब्लम्स थियनि थियूं समर्स में स्पेशली। ऐं तव्हांजा घर केतिरा गरम थी वञनि था, मां सम्झी सघां थी हिन ॻाल्हि खे, बिल्कुलु सम्झी सघां थी। छो त इलाही भाइर भेनरूं, इवन त ॿार बि, ऐं वरी कराची जो मौसम बि तव्हांखे ख़बर हूंदी आहे, कराची में लाइट जो प्रॉब्लम बि हूंदो आहे। ऐं वरी जॾहिं 24 कलाक ACs हलंदा आहिनि त वरी जॾहिं लंबो बिल अची वेंदो आहे असांजे घरनि जे अंदरि, महीने जेका दस्तक ॾींदो आहे पहिरीं तारीख़ में, ॾाढो मज़ो ईंदो आहे। त उन्हनि खां बचण जे लाइ बि जेको आहे न, तव्हांखे इन्हनि शयुनि खे जेको आहे गौर करणु खपे। ऐं वाकई सर जी ॻाल्हि सही, पिज़्ज़ा जेकॾहिं तव्हां 2-3 महीना न खाईंदव न त ॾाढो सुठो थींदो, उन सां तव्हां फिट बि रहंदव ऐं तव्हांजो ही कम भी थी वेंदो। सर सही कान? बहुत शुक्रिया आपका, आपने बड़ा अच्छा एक्सप्लेन कर दिया। तो हमें जो है ना असल में इस पर एक नेशनल कंसेंसस की ज़रूरत है जी। और हमारे ख़ास तौर पर मैं चाहूँगा कि हमारे जो कॉन्ट्रैक्टर्स हैं, आपको बड़ी इंटरेस्टिंग बात बताने लगा हूँ कि हमारे जो कॉन्ट्रैक्टर्स जो घर बनाकर बेचते हैं और जिनका ख्याल ये होता है कि हम कम पैसों में बना लें या हम अच्छी क्वालिटी का घर बनाएं, लेकिन हम इंसुलेशन नहीं करवा सकते क्योंकि ये एक्स्ट्रा पैसे हैं और लोग इसके पैसे नहीं देते। आप यकीन करें कि आप हम से रब्ता करें तो हम आपको एक ऐसा घर डिज़ाइन कर देंगे जिसको आप ये कहकर बेच सकते हैं और सही बेच रहे होंगे कि आपके बिजली का बिल 15,000 से ज़्यादा नहीं आएगा। सही। आप भले जो भी कर लें। सही। तो ये डिज़ाइन फैक्टर्स हैं और ये इंसुलेशन फैक्टर्स हैं। अगर आप अपनी बिल्डिंग्स में इनकॉर्पोरेट करते हैं, आप देखिए कितनी हाई राइज कराची में बन रही हैं और सबकी सब अनइंसुलेटेड हैं। ऐसी ही हाई राइज दुबई में बनी हुई हैं, सारी इंसुलेटेड हैं। अब अगर दुबई की बिल्डिंग इंसुलेट हो सकती है तो पाकिस्तान को क्या प्रॉब्लम है? क्यों नहीं? उनके पास तो पैसों की कमी भी नहीं है। हमारा तो ये भी बहुत बड़ा इशू है कि हम इतनी एनर्जी कहाँ, वो तो अपने तेल से जो मर्जी कर लें, हम तो तेल इंपोर्ट करते हैं, पैसे खर्च करते हैं। तो हम सिर्फ, मैं आपको सही बता रहा हूँ कि आप सिर्फ 0.1% या 1% मैक्सिमम होगा इंसुलेशन का खर्चा आपकी टोटल कंस्ट्रक्शन के अंदर। तो आपके बिजली का बिल बच गया, आपका एयर कंडीशनिंग का लोड कम खत्म हो गया, आपका जो एयर कंडीशनिंग का इक्विपमेंट था वो कम लगेगा। आपको 10 AC चाहिए थे एक घर में, अब सिर्फ 5 लगेंगे। 5 लगेंगे। आपको 500 टन का सिस्टम चाहिए था, अब शायद सिर्फ 200 टन का लगे। तो 300 टन की सेविंग, फिर उसकी मेंटेनेंस की सेविंग, फिर उसके चलने की सेविंग। सही। इट इज ऑल सेविंग। सर अच्छा, दूसरा सवाल ये पे आपसे करना चाहूँगी कि इट्स फॉर लॉन्ग, मतलब लास्टिंग है या इसको फिर कुछ अरसे बाद फिर कुछ मेंटेनेंस की ज़रूरत है या कुछ इस तरह? ये भी बहुत अहम बात है, इसको किसी मेंटेनेंस की ज़रूरत नहीं है। अच्छा। फॉर 100 ईयर्स, 50 साल तक की तो इसकी प्रूवन लाइफ है। और चूंकि मैंने आपसे अर्ज किया ना, ये पॉलीमर है, इसकी गलता सड़ता नहीं है। इट विल रिमेन इंटैक्ट फॉर एजेस टू कम। माशाल्लाह आपके पोते पोतियां भी
दुआएं देंगे आपको कि हमारे दादी हमारे दादा दादी ने नानी ने लगा अच्छा के काम गए कर थे लिया। इंसुलेशन, तो हमें तो बिजली का बिल ही नहीं आता या कम आता है। सही सही सही। साथ वाले की निस्बत हम तो एंजॉय कर रहे हैं। हाँ, तो ये इंशाल्लाह तमाम बिल्डिंग्स इंसुलेट होंगी। बेहतर है आप अभी कर लें। अरे जबरदस्त, माशाल्लाह। सर आपको कांटेक्ट किस तरह किया जाए, हमारे अप्रोच किस तरह किया जाए? हमारे जो है सबसे अच्छा कांटेक्ट तो है कि आप हमारी वेबसाइट को विजिट करें, ठीक है। विच इज www.jambulon.com, ठीक है। JUMBOLON, jambulon.com। दूसरा फिर मेरा आप मुझे डायरेक्ट भी कर सकते हैं, ठीक है। 0322-900-1235। ठीक है। फिर हमारा एक UN नंबर है 0331-1111-666। सही। और उसके अलावा जो है वो आप 0322-900-1237 पर भी रब्ता कर सकते हैं। ठीक। तो हमारी वेबसाइट जो है दैट इज़ वेरी गुड टू बी देयर, और आप हमें डायरेक्ट भी रब्ता कर सकते हैं। हम आपको हर किस्म की सर्विसेज देने के लिए तैयार हैं। आपको मशवरा दे सकते हैं, आपकी जो इंस्टॉलेशन है उसको आके मॉनिटर कर सकते हैं। हमारी टीम्स हैं जो आकर आपको इसकी लेइंग का सारा तरीका। फिर आपको एक और मज़े की बात बताऊं, एक तो इसको लगाने से साउंड प्रूफिंग भी हो जाती है। ओके। आपका घर अगर एयरपोर्ट के नज़दीक है, वो रेलवे लाइन गुजर रही है, तो आपके घर की आवाज़ कम आएगी, उसमें धमक कम होगी। फिर ये हमारा मटेरियल है जिसमें जो हम साउंड प्रूफिंग के लिए इस्तेमाल करते हैं। ये नरम है, तो ये जो आपके स्टूडियोज हैं ये हम वहाँ पर इंस्टॉल करते हैं ताकि एक्यूस्टिक्स कंट्रोल हो जाए। इसके अलावा फूड के लिए हम फूड पैकेजिंग के लिए ये बनाते हैं, से जाली टाइप चीज़ है, इसमें आपका फूड जो है ये पैक्ड रहता है और उसको ब्रूजिंग नहीं होती। ओके ओके। और ये एक्सपोर्ट के लिए हम इस्तेमाल करते हैं। सही। ये मैंगो एप्पल जो हम इतनी मेहनत से बनाते हैं उसके लिए। फिर जो कैविटी रह जाती है कहीं पर रोड्स के अंदर या बिल्डिंग के जॉइंट्स में, तो हम ये बैकर रॉड वहाँ पर इस्तेमाल करते हैं। ये भी हम सब पाकिस्तान में बना रहे हैं, पहले ये सब इंपोर्ट होता था। फिर आपके वाटर टैंक, आपके घर का पानी भी गर्म हो जाता होगा, बिल्कुल गर्मियों में हाथ नहीं लगता, होए। तो हम वाटर टैंक की इंसुलेशन करते हैं। और उसके साथ हम पाइप्स की इंसुलेशन करते हैं। अच्छा। तो ये पाइप इंसुलेशन है जिससे हम इंसुलेशन के हवाले से सही तमाम सॉल्यूशंस जो हैं वो प्रोवाइड करते हैं। आप हमसे रब्ता करें तो हम इंशाल्लाह आपकी खिदमत के लिए हाजिर हैं। माशाल्लाह, बहुत अच्छा काम कर रहे हैं सर आप। आपकी ही कंपनी ये काम कर रही है या इससे रिलेटेड और भी कंपनीज? नहीं सर, हमारी कंपनी ही पायनियर है इसमें, और हम ही इसके ऊपर जो है इस वक्त जुड़े हुए हैं, और इंशाल्लाह कामयाबी होगी। बेस्ट ऑफ लक सर, बहुत अच्छा काम कर रहे हैं। और दूसरा एक शॉर्ट आपसे क्वेश्चन ये करना चाहूँगी कि कराची के अंदर कितने घरों में ये इंस्टॉलेशन हुई भी है? आप ने बहुत अहम सवाल किया। कराची पर हमने बहुत कंसंट्रेट किया था, और ख़ास तौर पर आपको पता है कि कराची में अब जो नया फिनोमिना शुरू हुआ है हीट आइलैंड बनने का, कि इतनी सख्त गर्मी हो जाती है जो पहले कभी कराचीइट्स ने नहीं देखी। ह्यूमिड हो जाता है और वो किलिंग हो जाता है, अमवात हो जाती है। तो हमने बड़ी कोशिश की है। हम यहाँ के आर्किटेक्ट्स, कॉन्ट्रैक्टर्स और हाउस ओनर्स के साथ हम मिले हैं, और हम तकरीबन, मैंने आपको अर्ज़ किया कि 50-60 घर हर माह हम यहाँ पर कर रहे हैं, बिल्डिंग्स कर रहे हैं। यहाँ जो बहरिया टाउन है उसमें हमने किया। फिर ये डिफेंस हाउसिंग अथॉरिटी के साथ हम काम कर रहे हैं, हम उनकी अप्रूव्ड लिस्ट में हैं, और हम उनकी बिल्डिंग्स और उनके घरों की इंसुलेशन कर रहे हैं, एंड वी आर वेरी हैप्पी कि लोग इससे इस्तेफादा हासिल कर रहे हैं। माशाल्लाह, थैंक यू सो मच सर, आप यहाँ पर आए और आपने बहुत फ़ायदेमंद बातें हमारे व्यूवर्स के लिए बताई, और आपने अपना कीमती वक्त दिया। थैंक यू सो मच सर। बहुत शुक्रिया। हमें बड़ी ख्वाहिश थी आपके चैनल पर आने की, और काविश के साथ हमारा रिश्ता बहुत पुराना है। जी। तो हमें बड़ी खुशी हुई। बिल्कुल सर, माशाल्लाह आपने इतनी तरक्की की, दैट इज वेरी गुड। थैंक यू सर, थैंक यू। और कोई मैसेज जो आप देना चाहें सर? बस यही कि देखें, पूरी दुनिया इस वक्त जिस क्राइसिस से गुजर रही है वो एनर्जी का क्राइसिस है, और दूसरा सबसे बड़ा क्राइसिस जो है वो क्लाइमेट चेंज का है, और हम इसके बसरोशाना इसका मुकाबला कर रहे हैं। और आप हमारे साथ ताउन कीजिए, जी। अपने लिए भी बेहतरी पैदा करें, अपने घरों की इंसुलेशन करवाएं, और इससे ना सिर्फ कौम को फ़ायदा होगा बल्कि
ग्लोबली हम जो है इसके फ़वाइद हासिल करेंगे। सही। तो ये बहुत छोटी सी बात है, इट्स नॉट ए वेरी बिग इशू, सही खर्चा भी बहुत कम है, सही तो सिर्फ एक माइंडसेट की बात है। सही। आप ज़्यादा पुरसुकून रहें, हमारी यही ख्वाहिश है। थैंक यू सो मच सर, थैंक यू सो मच। जी व्यूवर्स, त यकीनन तव्हांखे सम्झ में अची वियो हूंदो त बेसिकली डायमंड जंबो लॉन कहिड़ो कमु करे रहियो आहे, त तव्हां पंहिंजे घरनि में इनखे इंस्टॉलेशन करायो। ऐं बिल्कुलु मां तव्हांखे ॿुधायां थी त हिननि जो आहे www.jumbolon.com, इहा हिननि जी वेबसाइट बि तव्हां विज़िट करे सघो था। ऐं हिननि जो UN नंबर बि आहे 111116। तव्हां पंहिंजे इन सां शहर जे कोड सां गॾु मिलाए सघो था पिया। ऐं उन खां अलावा मोबाइल नंबर आहे 0322900123 इन ते बि तव्हां इन्हनि खे कॉन्टेक्ट करे सघो था। तव्हां इन जी वेबसाइट विज़िट कयो, तव्हांखे सम्झ में अचे थो त बिल्कुलु तव्हां पंहिंजे घरनि में इन्हनि खे इंस्टॉलेशन करायो। गर्मी में इलाही फ़ाइदेमंद आहे, सर्दी में बि इलाही फ़ाइदेमंद आहे। ऐं जॾहिं तव्हां थर्मल इहो हणायो त उन सां गॾु गॾु सुरहाण चाहे ज़रूरु इंजॉय कजो, छो त सर्दियुनि में कॉफ़ी जी ज़रूरत बि पवंदी आहे, पर मां चवंदसि जेकॾहिं त सुरहाण तव्हां सां गॾु हूंदी त तव्हां वधीक इंजॉय कंदा। ऐं सुरहाण जॾहिं हूंदी त उन सां कुकेन या टी टाइम बिस्किट बि हूंदा, उहे बि इंजॉय कंदो। मूंखे ॾींदा इजाज़त, इंशाअल्लाह सुभाणे तव्हां सां वरी मुलाक़ात थींदी। तेसीं ताईं पंहिंजो ऐं पंहिंजे प्यारनि जो तमामु घणो ख़्यालु रखिजो। अल्लाह हाफ़िज़।